पोत्या संतोषान उल्हासान भरून आम्ही आयल्या मंदिरा बापा सर्व सुखा आमचे उपून भेटता वर्गा बलिदा पोत्या संतोषान उल्हासान भरून आम्ही आयल्या मंदिरा बापा सर्व सुखा आमचे उपून भेटता वर्गा बलिदा आमचे तन्मन सगळी ताळे मिळून मधुर गीतां गाऊन सगळी ताळे मिळून मधुर गीतां गाऊन तुका करता बापा प्रणाम पोत्या संतोषान उल्हासान भरून आम्ही आयल्या मंदिरा बापा सर्व सुखा आमचे उपून भेटता वर्गा बलिदा बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या आसुमी जेजू ख्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोबे आसो आज सर्वांक वर्त्या संतोषाचो दीस फाटल्या 30 आनी 8 वर्सांत हांव एक शिक्षक जावन 15 वर्सांत हांव रुजय हायस्कुलाचो मुखेल मेस्त्री जावन सेवा दिवच्या मेस्त्री एलोशियस डिसोजा आपल्या जिणयेचो वज्रोत्सवाचो संभ्रमच्या वक्ता देवान ताचेर ओतुल्ल्या कुरपेश्वराक अर्गां दिता हांव ताचे बराबर सर्वां ताच्या संतोशान वांटेली जावंक ह्या एवकरिस्ताच्या मेजा बावारी एकठांय जाले हांव फाटल्या 60 वर्सांनी देवान ताका साबार देण्यांनी तालेंतांनी भरोवन एक शातिवंत दैरादीक मुखेली जावन हजारो भुरग्यांच्या जिणयेंत उजवाड फांकयला ह्या एवकरिस्ताच्या बलिदाना वेळी आमी आमच्या मुखेल मेस्त्री एलोशियस डिसोजाच्या देण्या पासत अर्गां दिता ताची मुखली निवृत्ती जिणी शांती समाधानान भरोवन दी आनी बरी भलायकी ताका फावो करून दी म्हूण मागया तशेंच ह्याच नोव्हेंबर म्हयन्यांत जल्म दिवस आचरण करच्या आमच्या मुखेल मेस्त्रीच्या आवय आखयो वोनी तांकां जल्म दिसाचे शुभाशय पाठयता तर मोगाच्यानो ह्या सर्व बऱ्यापणाक देवाक अर्गां दिवन ह्या मिसाचें बलिदानाक आमकांच आमी आयती करया मोगाळ भाव भयणीनो आज कसलो संभ्रम म्हणलें तुमी येदोळसू प्रस्तावनांत टिचरीन सांगलें आयकलें वापुरबायचो हो दीस एलोशियस मास्टराच्या त्या जिवनांत 60 वर्सां ताजें जिवीत ह्या संवसारांत देवान दिल्लें तें भोव बऱ्या रितीर गळसूंक ताका साध्य जालां ताजो अर्गां दिवचो संभ्रम जावन आसा तें ताजे सांगता आज ताजी आवय जेसी मेरी हिजो जल्मदीस पोरूस 6 तारीखेर जालो 85 वर्सां जालीं देवादेन गब्रियल डिसोजा हांकां एलोशियस जल्मलो निजायकी वर्तो दादोसकाय असो जावन आसा ताजे जिवितांत जॉयसा सांगता लग्न जिवीत तशेंच दोगा भुरग्यांक सांगता वर्णन आनी वैभव आनी सांगता वर्णनाची होकल रेशल हांचे सांगता एक बरें अपुरबायेचें जिवन जियोवच्या ह्या आमच्या मेस्त्रीक एलोशियसाक खंडी जावन देव ताका आनीकी बरी भलायकी दिवन दी हें निवृत्त जीवन पूण जिणेंत तो खंडी जावन निवृत्त न्हय कित्याक म्हळ्यार ताका दिल्ली देवान विशेष तालेंतां विशेष देणी पवित्र सभे खातीर शिक्षक जावन इस्कॉला खातीर
सांगताच समाजी खातीर आनी कुटुंबा खातीर तांणी गळशिल्ल्यान तो एक वर्तो संदर्भ मेळ्ळो बऱ्या रितीर ताणें तो संदर्भ उपयोग केला. खंडी जावन आज वर्तो संतोश तांचे सांगता आमकांय हाजे वरवीं आमकांय आमच्या शिक्षक जावन इस्कॉलांत भुरग्यांक आनी सर्वांक एक घटमूट खांबो तो जावंक पावल्लो. आनी अशें आसतना आज 60 वर्सां वज्रोत्सव आचरण करचे ह्या संदर्भार सर्वेस्पर देव ताजेर विशेष आशिर्वादां वचून दी. मुखेली जिवीत ताजें सुबळ बरीत संतोश बरीत तो करून दी. इंग्लिशांत एक सांगणी आसा, इट इज बेटर टू ॲड लायफ टू द इयर्स दॅन ॲडिंग इयर्स टू द लायफ. मनशा जिवाक आमी नवसरणेन भरूंक जाय, वर्सांनी आमी मेजची न्हय म्हणून. तशेंच आमच्या मेस्त्रीक मेळिल्ली देणी येदोळ ताणें त्याच प्रमाणे गळशिल्ल्यान आनी मुखारीक तेंच करूंक सर्वेस्पर देव आनी रोजार माय ताका फावो करून दी म्हणून ह्या मिसा वेळार आमी मागया. हें पवित्र बलिदान पेटोवच्या फुडें एक घडीभर आमच्या उण्यापणाचो आमच्या पातकांचो आमी उडास काडया. आमी पातकी म्हणून सांगया. हांव पातकी सर्वदार देवाक आनी तुमकां भावां भयणीनो म्हजो गुन्यांव विसारून सांगता. मनान चिंतून तोंडान विसारून वायट धरून आनी बरें सोडून हांवें जायतीं पातकां केल्यात. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो बोड अपराध. ह्या पासत बगीर सदां जावंक वार मोरयेक सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भावां भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करात म्हणून प्रार्थना मागता. सर्वदेदार देव आमची काकूत करूं आनी आमची पातकां भोगसून आमकां सासणाच्या जिविताक पावो. आमेन. सोमिया काकूत कर, सोमिया काकूत कर, क्रिस्ता काकूत कर, क्रिस्ता काकूत कर, सोमिया काकूत कर, सोमिया काकूत कर. महिमा देवा, महिमा देवा, महिमा देवा, उत्सर्गी आणि शांती ताच्या ईशा संसारी. सर्वेस्परा देवा, सर्गीच्या राजा, सर्वोद्वेता देवा बापा, आम्ही तुका नमस्कार करता, आम्ही तुका देवाचा तुझ्या तर वैभवापासून आम्ही तुका वाखणता. सोम्या येशू ख्रिस्ता बापाच्या एकल्याच पुता, सोमिया देवा, देवाची शिडी तू संसाराचे पाप काढताय, आमची काकूत कर. तू बापाच्या उजव्यात बसलाय, आमची मागणी मानून घे. कित्या पवित्रत्म्या सांगाती देवा बापाची महिमे, जेजू
प्रार्थुया. बापा सर्व देण्याच्या दातारा, आमचे सगळे आनी आमी सगळे तुवें दिल्लें देणें म्हूण आमी जाणाव. तुज्या मीत नासलेल्या बळेपणाचे उपकार वळखून घेवंक आनी सगळ्या काळजान आनी सगळ्या सक्तीन तुजो मोग करूंक आमकां शिकय म्हूण आमी मागतां. आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुज्या सवे पवित्र आत्म्याच्या एकपणांत जियेत आनी राजवट चलयता ससनाच्या ससनाक. सा पौलून कोलोसेगरांक बरयल्ल्या पत्रांतलें वाचप. एकामेकाक सोसून व्हरा आनी एकामेकाक दुरसोंक कारण आसा तरी एकामेकाक बक्षिया. तुमी दितात तें बोगसाणें सोम्यान तुमकां दिलां त्या बोगसाण्या बरी जावं. पूण ह्या सर्व शेगुणा प्रास चड तुमचें तें आसूंक जाय मोग. मोग हे शेगूण संपूर्ण करता आनी ते एकवटायता. क्रिस्ताचें समाधान तुमच्या काळजांनी रास करूं. एक कुडीचे सांदे तुमी जाल्ल्यान त्या समाधानाक तुमकां आपोवणें मेळ्ळां. ह्या शिवाय उपकारी मोनाची तुमी जाया. क्रिस्ताचें उतर तुमच्या काळजांनी उदंड बरोवन आसूं. खरे जाणवायेन एकामेकाक शिकया आनी बुधबाळ सांगा. किर्तनांनी गितांनी आनी अत्मीक काव्यांनी गायन कर. तुमच्या काळजांतावन देवाक अर्गां दिया. उतराण जावं करनेण जावं जें कितें तुमी करतात तें सकट सोम्या जेजूचे नांवें करा. ताचे मरिफात देवा बापाक अर्गां दिया. देवाचें उतर हें. देवाचे वडुपकार. सर्वेस पोराथय हांव उल्लासता. सर्वेस पोरातय हांव उल्लासता. पूण हांव तुज्या दृढ मोगाचेर पातयेवन आसा. तुजें तरान म्हाका लाभलें म्हूण म्हजें काळीज उल्लासतलें. सर्वेस पोरातय हांव उल्लासता. वैताने केल्ल्या उपकारांक सर्वेस्पराची हांव स्तुती करतलो. ताच्या मनाक स्तोत्रांची सद्गीतां गायतलो. सर्वेस पोरातय हांव उल्लासता. Alleluia, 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 Alleluia. दिसो आयसो आनंदाचो आमकां सर्वांक संतोष हाडचो. सोम्या देवा असून गावचो उपकार आठो अर्गां दिसो. Alleluia, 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 Alleluia. सर्वेस्पर तुमचे सोबे आसो. तुमचे सोबे आसो. लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. तबळ मरी म्हणा लागली. म्हजो जीव सर्वेस्पराची वडवीक गाता. म्हजो आत्मो देवा म्हज्या थारकातय संतोशान उरता. कित्याक आपल्या किरकोळ चारांदासीचेर ताणें दया दिश्ट घाली.
देखून ह्या फुडां सर संतती म्हाका सदैव म्हणून पासरतल्यो, कित्याक सत्यवंतान म्हजे पसत विचित्र कामां केल्यान. भाग्यवंतू ताचें नांव. आपणाक बिये तेल्यांचेर दाखयता तो काकुळत. संततेतम संतते पर्यान. आपल्या बावळ्यान ताणें बोळ दाखयलां. आपल्या काळजान वडपण चिंतेल्या गरव्यांक ताणें दुस्पटायल्यान. पदवेदारांक वंसा सातावन सकला घाल्यांत आनी किरकोळ्यांक वंस उबारल्यात. भुकेल्यांक ताणें बऱ्या वस्तूंनी भरल्यांत आनी ग्रेस्तांक रित्या हातांनी फाटीं धाडल्यांत. आमच्या पुर्वजांक दिल्ल्या बसवण्याक ताणें पाळो दिलो आनी इस्रायलाक आपल्या साकराक तो आदार दिवन आयलो. उगडास ताणें दवरन दाखयली दया अब्रामाक आनी ताचे संततेक सदांकाळ. मरी सोडून 3 म्हयने एलिझाबेथ सांगाता रावली. उपरांत आपल्या घरा फाटीं गेली. देवाचें उतर हें वाकडी तुका क्रिस्ता. क्रिस्ततें मोगाच्या भावानो आनी भयणीनो, आज श्रीमान एलोशियस डिसोजा रुजा हायस्कुलाचो मुखेल मेस्त्री आपल्या जिविताचो 60वो जल्मा दिवस आचरण करता. देवान ताचेर केल्ल्या विचित्र कामां पासत आनी देवान ताचेर गेल्ल्या भोव अपुर्बायेच्या बेसांवां खातीर धन्या देवाक मान बगोवन अर्गां दिवंक तो हांगासर आसा आनी आमी ताच्या सांगाता देवाक अर्गां दिवंक हांगासर आयल्या. आमच्या जिवितांत जल्मांत आमकां आसा उस्वास, आमच्या काळजाची उडी, भलायकी, जानवाय, संतोश, समाधान, हाताक पांयांक बळ, भलायकी हें सगळी आयचे दिसा आमी वळखूंक शिकचें गरज. एक जल्मा दीस म्हळ्यार तो देवान म्हाका म्हज्या जिवितांत म्हज्या हाता पांयांक आनी म्हज्या काळजाची उडी उरता आनी देवाक हांव अर्गां दितां आनी ताचें बरेंपण वळखूंचो एक महान वर्तो दीस आमकां आज फावो केला. वांजेलांत लुकाच्या 17व्या अध्यायांत 12 वळींतावन 19व्या वळींत आमी वाचता 10 जाणां कोडकारांची कथा. 10 जाण कोडकार गडी भायर बोबो घालनासले आनी जेजू ताणें पाशार जाताना तांची बोब तांणी चड केली आनी ती बोब आसा मेस्त्री, जेजू मेस्त्री आमची काकूत कर. आनी तांकां पळोवन तो सुरसुरलो आनी ताणें तांकां सांगलें, वचा आनी तुमच्या याजकांक दाखया. याजकांक दाखोवन एक सर्टिफिकेट तांणी कणगेची आसली, दुसऱ्या लोकांक सांगचे पासत आमी गूण जाल्या म्हणून. पूण ते वेताना ते गूण जावन जालेले घडीत आमी वाचता आनी तांतलो एकलो ताका मेळिल्ल्या बरेपणाक वळखून फाटीं आयलो. ताका देवान केल्ली भलायकी, ताका येदोळ पर्यंत ताचे हात कुसोवन गेल्ले, हाता पांयांक बळ नातलें, एक सुरेजिनी जी येतलो, गडी भायर जी येतलो, लोकांनी बहिश्कार घाल्लो, कुटुंबांनी भायर धका धांवडायल्लो. असल्या एका मनशाक भलायकी मेळ्ळ्या पासत तो परत जेजू कडेन येवन वळखता, म्हाका तुवें बरें केलें, जेजूच्या पांयांक पडटा, तुवें म्हाका बरें केलें म्हणलें वळखमचें एक व्हड घडीत. सबार पावटी आमच्या जिवितांत आमी देवान केल्लें वळखमचें इल्लें फाटीं आसा. तें आमकां उडासाक येना. थोडे पावटी सक्कडी संगती उडासाक येतात, पूण तो संगती उडास आमच्यो उण्यो. पूण आयचो एक दीस बोवा पुरबायचो दीस देवान एलोशियसाक बरेंपण केल्लें सांगाता. ह्या पबीज सभेकी आनी आमच्या समाजीकी बरेंपण केलेलो असो उडास कडून आज आमी देवाक वळखून हांगासर आयल्या. भाताची कणशी तुमी पळयल्या, गाद्यांत भात जाता, मोठ्यो मोठ्यो कणश्यो येतात आनी एक कणशी आमचे मतीन दवरया, ती बागोवन आसा.
हालोवन आसा, बागोवन हालोवन आसा. कितें म्हणटा ती म्हणटा, ती कणशी म्हणटा, म्हज्या सगळ्या जिवितांत ह्या धरणींत हांव म्हाका बळ मेळ्ळां, ह्या धरणींत हांव म्हाका हीट मेळ्ळां, ह्या भुमींत हांव म्हाका उदक मेळ्ळां, वयर मळबातावन म्हाका धोव मेळ्ळा, म्हाका म्हजो आपुरबायचो धनी आसा तो वळतवळ उदक दिवचो, तो वळतवळ म्हाका हीट दिवचो. त्या खातीर ती बागोवन म्हणटा देवाक, धन्य देवाक अर्गां दिता. म्हाका इतलें पुरा बरेंपण केल्ली ती कणशी देवाक अर्गां दिता. आमच्या जिवितांत त्या कणशितावनी आमी शिकया देवाक अर्गां दिवं, बागोवन मान बागोवन सगळें आमचें जिवीत देवाक हांव आयिल्लें म्हणलें वळखूंक आमी शिकया आनी त्या मारीपात देवाक आमी अर्गां दिवया. लुकाच्या 2ऱ्या अध्यायांत आमकां आनी एक विशेश घडीत वाचूंक मेळटा, जाकारीची काणी. जाकारी एक याजक जावन देवाळांत दूंब भेटोवंक गेल्लो. ताच्या सर्ते प्रकार तो दूंब भेटोवची एक सोडती ताका मेळिल्ली आनी दूंब भेटयत आसतना ताका बडव्याचें दर्शन जालें भितर, कोणाकी कळीत नासलें भायर भितर कितें घडलां म्हणून. आनी तो बडवो सांगता तुका एक भुरगो जातलो, पूण तो इल्लोसो दुबावलो. हें कशें जावचें, प्राय जाल्या आमकां दोगांयकी प्राय जाल्या म्हणून ताची चिन्नां आयिल्ल्या वेळारच तो भितरच मोनो जालो. भायर येतना उलोवंक जायना, हात भाशेन तो उलयता. आनी अशें भायर आयले उपरांत तो भुरगो ताका जल्मलो म्हणलें आमी पवित्र पुस्तकांत वाचता. आनी भुरगो जल्मतना त्या भुरग्याक कितें नांव दिवचें म्हणलें एक घुसपड गोंदळ तांच्या कुटुंबांत जाल्ल्या वेळार जुआंव म्हणून ताणें पळयांनी बरयल्लें. तो वळ ताची वाच्या सकत सुटली, ताका उलोवंक जालें. आनी जाकारी कितें म्हणटा, जाकारीन सांगयतालें म्हाका इतलें कश्टार घाल्लें, म्हाका इतलें बरेंपण करयतालें, म्हाका म्हजें तोंड बंद केलें, तर कांय म्हणूं ना. ताणें कितें म्हळें गोता गी, बोवा पुरबायाचीं उतरां आसात, सदैव जावं सर्वेस्पर इस्रायलाचो देव. ताणें आपल्या परजेची भेट केली आनी तिका सुटका दिली. कळ्ळी उतरां, कितें उतरां, सदैव जावं सर्वेस्पर. मोनो जालो, भितर बसलो, सकळी ताका बोड जगतलें, आका कालंगी जाला म्हणून, ताका कांय शिराप पडला गे म्हणून भितर वचून. पूण भायर उलोवंक आयल्या सक्तेन कितें म्हणालो तो, एक शातीवंत सोडवणदार आमच्या मदें आमकां उठयला आनी अशें सोडयतलो म्हूण आमच्या दुस्मानाच्या हातांतलीं, आमकां द्वेशितल्या हातांतलीं. भोव आपुरबायाचीं उतरां वळटा ताच्या तोंडांत जावन, अर्गां उतरां, स्तुती करचीं उतरां, धन्य देवाक वळखुचीं उतरां. तुवें म्हाका राखलें, तुवें म्हाका सांबाळलें, कसल्या अनवरांत हांव कश्टांत पडलो, थोडे पडी तिशीन वचून इशीन आयलें बरीं, मरणाच्या आखरेक तिशीन वचून फाटीं म्हाका तुवें हाडलें, तरी तुवें म्हाका राखलें, म्हाका सांबाळलें. कितलेंचे कश्टांचे काळ आमकां आयले, कोरोनाची पिडा आयली, ह्या पिड्यांतलें बाचाव ताणें आमकां केलें. आनी अशें आमकां 101 कारण आसात देवाक बागोवन मान करूं, अर्गां दिवं. आनी आयचो एक सोबीत दीस आमकां हे उडास करूंक आमकां देवान दिल्ल्या खातीर देवाक आमी आज अर्गां दिता. दर्याची लारां तुमी पळयल्यांत, कितली आपुरबायाची वयर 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 बसून बागोवन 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 येवन तडयेक येवन मारतात. सोबीत ती लारां पळयत आसतना ती लारां कितें चिंतात कोत्ता सागे तुमकां, ती लारां चिंतात ह्या येदो व्हडल्या सागोरांत म्हाका हे लारां जावंक फावो केना. येदो व्हडल्या सागोराक देवान म्हाका दिल्ल्या खातीर, ह्या सागोराच्या पोंदाक आसात कितलें उत्पत्त आसा ह्या सागोरा पोंदाक, कितल्यो मासल्यो आसात, हजारांनी लाखांनी मासल्यो आसात, कितली संपत आसा ह्या उदका भितर. ह्या उदकांत कितलो लोक जी येता, कितलेशो दीस पडटो ग्रास ह्या दर्या मारिपाक लोक जोडटा. आनी ती लारां म्हणटात देवाक नमान करतात, नमस्कार करतात, तुवें म्हाका ह्या सागोरांत एक लार जावन नमी हारलाय.
त्या दर्याची लारां जर तर हर एका घडये नामान करून देवाक अर्गां दिवन ती दिता जाल्यार तुमी आनी हांवें देवाक अर्गां दिवंक मान भगोवन देवाक अर्गां दिवंक आमी शिकायचे. तेंच करता आयच्या वांजेलांत आमी वाचलेलें मोरयेचीं उतरां भोव आपुरबायेचीं उतरां आमी आयकलीं. मोरयेच्या जिवितांत पळया लारां फाटल्यान लारां देवाक अर्गां दिवचीं उतरां आमकां वाचूंक मेळटात. मोरी म्हणटा म्हजो जीव सर्वेस्पराची वडवीक घाता. म्हजो जीव सर्वेस्पराची वडवीक घाता. एक लार म्हणटा म्हजो आत्मो देवा म्हज्या तारो खाताय संतोशान उरता. कितें उतरां भायर सरता तिच्या तोंडांत हांव. कित्याक आपल्या किरकोळ चारान दासीचेर ताणें दिश्ट घाली. देखून ह्या फुडां सोर संतती म्हाका सदैव म्हूण सांगतल्यो. सत्यवंत देवान विचित्र कामां केल्यान भाग्यवंताचें नांव. आपल्या बावळ्यान ताणें आमकां बोळ दाखयना. आपल्या काळजां वडपण चिंतल्यांक दुस्पाटयल्यान वयर आसा म्हण चिंतल्यान सकला गेल्यान आनी आमी किरकोळ सादे बळे म्हूण लेखिल्ल्यांक आमकां देवान उंच उबारल्या. लारां फाटल्यान लारां अर्गां दिवचीं उतरां मोरयेच्या जिवितांत तोंडांत हांव आयलेलीं आमी वाचलीं. मोगाच्या न्हू आज देवाक अर्गां दिवचो ह्या दिसा श्रीमान एलोशियस डिसोजा आमच्या रुजाई इगर्जेंत ह्या वाठारांत 15 वर्सां सेवा तांणी दिल्या. तशेंच आमच्या इस्कॉलांनी हेर इस्कॉलांनी ती सभा तांणी दिल्या. ताच्या जिवितांत आज लारां फाटल्यान लारां ती कणशी बागवता तशी बागोवन देवाक अर्गां तो दिता आसतना आमी देवाक अर्गां दिवया. ताच्या व्यक्तित्वा मारिफात आमकां हें देणें देवान आमकां फावो केल्ल्या पासून वडिलांक काल जावन हेर एक दिसा इस्कॉल सुरू जावच्या पयलें रुजाय मायेक नामांकरण वेची सवय ताची आसा. आनी अशें देवान ताचेर विशेश बेसांवां घाल्यांत. तो कश्टार आसलो वय पिड्यांत आसलो वय आमी जाणा. तरी विचित्र रितीन देवाचें देणें जिविताचें देणें ताका फावो केलां. आनी आज ह्या देव मंदिरांत ताका हांगासर येवन आमच्या सांगाता देवाक अर्गां दिवंक फावो केल्या. आमी धन्य देवाक अर्गां दिवया आनी मोरये सांगाता आमी म्हणया म्हजो जीव सर्वेस्पराची वडवीक घाता. देवा म्हज्या थारो खाताय संतोशान उरता. आपल्या किरकोळ चारान दासीचेर ताणें दिश्ट घाली. ह्या पासून देवाक जावं मान आनी होगलाप. उबी जायात. आमची मागणी सर्वेस्वर देवा समोर आतां दवरया. एलोशियस आमच्या भावाक जिवीत देवान दिल्लें तें मुखार सूं. त्या आवयक बरी भलायकी तशेंच पत्नी सांगता भुरग्यां सांगता संतोशान जिवनचें भाग ताका फावो जावन दी म्हणून ह्या मिसा वेळार आमी मागया. आमची जबाब बापा आमचे मागणे आयक. बापा आमचे मागणे आयक. सर्गींच्या बापा पवित्र सभेच्या वडिलांनी मनशाच्या जिवाचे मोल आनी महत्व उखलून धरना. मनशा जिवा विरोध वेची सर्व प्रयत्नां खंडन करूंक तांकां धैर्य दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. सर्गींच्या बापा आज आपलो जिणयेचो वज्रोत्सव संभ्रमच्या आमच्या मुखेल मेस्त्री अलोशियस डिसोजाचेर तुजी शुभम आशिर्वादां घाल. ताणें तांचो भावार्थ जिणयेच्या निमाणे घडये पर्यंत सांबाळूंक तांकां कृपा दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. सर्गींच्या बापा मुखेल मेस्त्रीच्या आवयचेर तुजी बेसांवां घाल. तिका कुडीची बरी भलायकी दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. सर्गींच्या बापा मुखेल मेस्त्रीच्या कुटुंबाचेर तुजी काकुळतीची दिश्ट घाल. माया मोगाचे एकवटाचे आनी समाधानाचे आदर्श कुटुंब बांदूंक तांकां तुजो आदार दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. मोगळा बापा मुखेल मेस्त्रीच्या पप्पा तशेंच कुटुंबाच्या देवादीन जाल्ल्या सर सांद्यांक ससनाचो विशव दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. मोगळा बापा
पवित्र स्नाना वरवीं आमी तुजी भुरगीं जाल्या. तुवें आमकां दिल्लें हें देणें मानून घेव. तुजे कुशे प्रमाणे आमचें जिवीत मांडून हाडूंक तुजो आदार दी म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. खातीर आमी मागया. भोव काकूळदारांनी मोगाळ देवा, तुजे मुखार दवरलेली मागणी देन तूं आयक. आमच्या सर्व गरजा खातांत आमकां तूं पाव. हे आमी मागता तुज्या हस्त्या पुता जेजूचे नांवीं. वेदीसशी आमी आयल्या, उंडो आनी वायनात भेटयता. स्वीकार ती कर म्हूण परता, आमकांच तुका समर्पिता. वेदीसशी आमी आयल्या, उंडो आनी वायनास भेटयता. स्वीकार करची म्हण परता, आमकां तुका समर्पिता. वावरांचो उंडो गोवांचो, कश्टवांती तयार जालो. तुजे कुडीन तो बदलचो, वर्णो मिस्तेर कुर्साचो. कर आमकां तुज्या मोगाचो, गुर तुज्या साकरी विसाचो. कर आमकां तुज्या मोगाचो, गुर तुज्या साकरी विसाचो. वेदीसशी आमी आयल्या, उंडो आनी वायनास भेटयता. स्वीकार करती म्हण परता, आमकां तुका समर्पिता. म्हज्या भावा भयणीनो, म्हज्यान तुमचें बलिदान सर्वदार देवा बापाक म्हणटा तसलें जावं म्हूण मागा. भोव मोगाळ बापा, हेलो शेसाक तुवें केल्ल्या सर्व उपकारां खातीर आमी तुका समर्पिता. आमकां भवन आसता तुवें दिल्या हांवें ती देणी तुज्या नांवाच्या महिमेक पेटोवंक आमकां फोव कर म्हूण आमी नम्रतेन मागता. तुज्या पुता जेजूचे नांवीं. सर्वेस्पर तुमचे सवे आसूं, आमची काळजां उबारुया. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिनवासुया. सर्वेस्परा पवित्र बापा, सर्वोद्वितर आनी सासनाच्या देवा, सर्व काळी आनी सर्व थंय आमी तुका दिन वासूंक फावो. हो काही दोन तिसो आनी आमच्या फायद्यासो. आमचे दिन वाचण्याची तुका कसलीच गरज ना, तरी तुका आमी दिन वाचता जाल्यार हे तुजें आमकां आनी एक देणें. आमच्या दिन वाचण्याच्या प्रार्थनान तुजी वडवी बिलकुल सडना, तरी असले प्रार्थना करून क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुज्या कृपेंत वाडत वेता. देखून आतां देवदूतां आनी भक्तां सांगाती निरंतरी आमी तुजी स्तुती गायता. पोवी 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 दरबाराचो सर्वेस्वर तूं. सर्ग आनी संवसार भरला तुज्या वैभवान.
बापा खरोच तूं पवित्र आनी सगळी तुजी रचना तुका वाखणटा, कित्याक तुजे तावन जेजू क्रिस्ता तुज्या पुता आमच्या सुम्या वरवीं पवित्र आत्म्याच्या सक्तीन सर जीव आनी पवित्रपण उपसता. उदेन दितावन अस्तम ते प्रियान तुका एक निर्मळ भेटवणी करच्याक एक आशा परसा तुजो मैत आसाय. देखून बापा कलतेपणी आमी हे मागणें करता, तुका भेटोवच्याक आमी हाडल्यान ती देणी त्याच पवित्र आत्म्या वरवीं तुज्या पुता आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत जावच्या तूं पवित्र कर. ताचीच आज्ञा पाळून आमी हो संस्कार समरमता. तो पराधीन जालो ते राती ताणें उडो घेतलो, तुका दिनवासून तो मोडलो, तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी सोमेस्त घेयात आनी खायात, ही म्हजी कूड तुमचे बसत समर्पोवची. तेसवरी जेवण जातस ताणें काल्स घेतली, तुका नव्यान दिन वाचलो, ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी सुमेस्त घेयात आनी हांतलें पियेयात, ही म्हज्या रगताची काल्स, नव्या आनी सासणी कराराचें रगत, फातकाचें बोगसणें मेळच्याक तुमचे बसत आनी सुमेस्त मनशां बसत तें वरावतलें, हें म्हज्या उडासा करा. हवर तसो गुटू परगटूया. तुझ्या कुर्सानी पुनर्जीवन पोणावरवीं तुवें आमकां सोडयलाय सुमिया. संवसाराच्या सोडवणदारा आमची सोडवण कर, जय क्रिस्ताचे जय. बापा आमच्या सोडून बसो तुज्या पुतान सोंसलेल्या कश्टा मरणासो, ताज्या नंदभरीत पुनर्जीवनपण असो आनी सरकार चडण्यासो आमी भक्तीपणी उडास करता आनी तो परत येतलो म्हण ताची वाट पळोवन आसा. देखून आमी उपकारी काळजान हे जिवीत आनी पवित्रपण दिता तें बलिदान तुका समर्पिता. जे बलयेन आपल्या मरणान आमकां तुजी इश्टागाळ सोडल्या, तीच बली आतां तुजी पवित्र सभा तुका भेटयता. तिचेर तुजी दयाळ दिश्ट घाल आनी तुज्या पुताचे कुडीन आनी रक्तान पोसताय तांकां ताज्या पवित्र आत्म्यान भर आनी जेजू समें एक कूड आनी एक आत्मो आमी जावंक निर्मी. तुका भेटयलेलें सासणीक दान तूं आमकां करूं आनी अशें देवाचे माये भगेवंत आमकां मरयेच्या, तिचो पती भगेवंत जुजेच्या, तुज्या भगेवंत धर्मदुतांच्या आनी वैभावी रग साक्षांच्या आनी सोमेस्त भक्तां सांगाता तुवें विसरून काडलेल्यांच्या दायजांत आमकां वांटो मेळो, तांच्यो विनवणेचो आदार आमकां निरंतरी मेळटलो म्हूण आमी विश्वास धरता. बापा ह्या बले वरवीं आमकां तुजी इश्टागत मेळ्ळी, तिचे वरवीं सगळ्या संवसाराक शांती आनी तारान फावो कर म्हूण आमी मागता. तुज्या साकरा फ्रांसीस आमच्या भाग्यवंत बापाच्या आनी पिटर पॉल आमच्या गवळी बापाच्या संगता पवित्र सभेच्या सुमेस्त गवळ्या आनी म्हणयाऱ्या बराबर तुज्या पुतान तुका जोडून घेतलेल्या सगळ्या पडजे संगती ह्या संवसारांत वाडसुऱ्या तुज्या पवित्र सभेक भावार्थांत आनी प्रितीमोगांत थीर कर. तुजे विशीर तुवें एकठांय केले ह्या तुज्या कुटुंबाची मागणी दयेन आयकून घे. कनवळ्या बापा संवसारान शिंपडलेल्या तुज्या भुरग्यांक दया करून तुजें तें एकठांय आमच्या मेल्ल्या भावा भयणींक तुजे इश्टगतींत ह्या संवसाराक अंतरलेल्या सुमेस्तांक मायपासान तुज्या राजन घे. ते आमी तुजी महिमा बघून ससनां दादोशी जातल्या म्हूण आमकां भरवोसो आसा. क्रिस्तांव आमच्या सुम्या वरवीं ताजे उद्देशी सगळ्यो बऱ्यो वस्तू तूं संवसाराक वांटून दिताय. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणांत सर्वोद्वेदार बापा सर्वंतन आनी वैभव तुका
ससनाच्या ससना. आमच्या सुडुंदराची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेलें प्रार्थना आमी धीर घेवन म्हणूया. आमच्या बापा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्या आमकां तशी आमची पातकां पुस, आनी आमकां गाळये पडूंक नाका, पूण वायटांतल्यान आमकां निवार. सर्वेस्परा सर्वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सवस्ते आमकां दी. सर्गीचे भाग आनी आमच्या सुडवंदरा जेजू क्रिस्ताची येणे भरवशान उतरेकतल्यांक आमकां तुजे उदार काकुळतेन सरपातकांतलें सुटय आनी सर्व आकांतांतली वाटाय. सोम्या जेजू क्रिस्ता तुज्या धर्मदुता मुळे तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या भव्य सभेच्या आबावर ताचेर दिश्ट घाल आनी तुजे खुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तू जे दाराच वडचलयताय ससनाच्या ससनाक. सोम्याची शांती सदां घाल तुमचे सव्या आसूं. माय मोगासन एकवट असो गुर जावन एकामेकांक शांती दिवया. देवाचे शेळये संसाराचे पाप काढलेले, आमची काकूळ देवाचे शेळये संसाराचे पाप काढलेले, आमची काकूळ देवाचे शेळये संसाराचे पाप काढलेले, आमकां शांती दी. हो सुबन जीवन क्रिस्त देवाची शेळी आमची पातकां बुकसून आमकां नवें जिवीत दिता. ह्या शेळीच्या जिवनाका पयलीं आमी सुभागी काळीस मोचे अशी उनसा, काळीस मोचे लाले उनसा, ये जेसू सेवच्याक तुका ये बेगीन भुक्ता म्हयन्यान तुज्या. काळीस मोचे अशी उनसा, काळीज मोचे लाले उनसा, ये जेजू सेवच्याक तुका ये बेगीन भुक्ता म्हयन्यान तुज्या. तूं बरो गवळी हांव तुजी शेळी, हर एकडी राखता ताणमुके वेळी बगसून पातकां मेळी, सरो देवून पोसता काळक्यान करारी देवो सावून येता. संसार पयणारी बरवो सोमसो जाता, ये वेगी हांव मुक्त सोद करता. काळीज मोचे आशीव नासा, काळीज मोचे लालीव नासा, ये जेजू सेवच्याक तुका ये बेगीन भुक्ता म्हयन्यान तुज्या. सगळ्या काळजान सोम्या तुका नवळटा, सगळ्या मोनान तुजो उपकार नियाळटा. अर्गा तुका होगळा तुका स्तुती तुका
जिणे तुझेच देणे कितेच नाही आम्ही तुझे विणे आमचे जिणे तुझेच देणे कितेच नाही आम्ही तुझे विणे अर्गां तुका होगळा तुका स्तुती तुका वंदन तुका अर्गां तुका होगळा तुका स्तुती तुका वंदन तुका सगळ्या काळजान सोम्या तुका नावाडटा सगळ्या मोनान तुजो उपकार नियाळटा अर्गां तुका होगळा तुका स्तुती तुका वंदन तुका अर्गां तुका होगळा तुका स्तुती तुका वंदन तुका प्रार्थुया. सर्वेस्पर आमच्या बापा, आमचे उपकारी मन तुजे थंय दाखोवंक आमची दानां आमी तुका भेटयली आनी ती संस्कारून तुज्या पुताच्या कुडी रक्ताच्या जेवणान तुवें आमकां ददोशी केली. ह्या आत्मी पोशणाच्या गटायेन आनी संतोष बरयत काळजान अदीक व्हडा भक्तीन तुजी सेवा करूंक आनी दिसान दीस चड तुजो मोग करूंक आमकां फोव कर म्हूण आमी मागतां. क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. सर्वेस्पर तुमचे सवे आसूं. सर्वोदयदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मा तुमचेर आशिर्वाद घालूं. वचून यात क्रिस्तच्या शांतीन तुमकां धाडटा. मोरयेचें स्तुती गायन आज आमी प्रसंगा वेळाचेर आयकलें आनी तेंच स्तुती गायन म्हजेंय जावन आसा. म्हजो आत्मो, म्हजो जीव, म्हजें मन, सगळें म्हजें जिवीत देवाचीच ओडवीक आयच्या दिसा गायता. कित्याक असल्या एका किरकोळ व्यक्ती थंय देवान सबार आचर्यां केल्यांत आनी देण्यांनी म्हाका भरलां. त्या खातीर तुमच्या सर्वांच्या सांगाता देवाक आज अर्गां दिवंक हांव संतोश पावतां. अर्गां दिवंक हो एक अवकाश करून दिल्ल्या ह्या फिरगजेचे विगार आनी सांगाताच आमच्या संस्थांचे संचालक अदीक मनादीक बाप आल्फ्रेड जे पिंटो हांचो हांव प्रत्येक तरान उपकार बावडटां. फादर, म्हजो 60th बर्थडे येता. पयलें देवाक अर्गां दिवंक जाय. कित्याक कितलें आमी अर्गां दिता तितलें देवा तावन आमी आशिर्वादान जोडून घेता आनी हेंच हांवें म्हज्या जिवितांत जोडलां. त्या देखून म्हाका भुरग्यांक सांगाता, टिचरांक सांगाता आनी म्हज्या कुटुंबाच्या सांगाता पयलें म्हाका अर्गां दिवंक जाय म्हणून विचारल्या वेळार कुशेन तांणी हें मिसा बलिदान हांगासर दवरूंक अवकाश दिलो. मात्र न्ही, आळेसायबा तुजे सबार इश्ट पाद्राबाद कितले आपयताय पळय तितले आपय म्हणालो. व्हरतो संतोश म्हाका जालो. पूण हांवें तांकां सांगलें हांव म्हज्या त्यागां करस्पॉन्डंटांक मात्र एक आतां तुमी प्रस्तूत फादर JB आनी ताचे की पयलें आसले फादर गोवियस आनी गोवियस हांकां मात्र हांवें आपोवचें म्हळें. फादर गोवियसाक विचारतना तो म्हणालो आमी कितल्या मोगान आसले हांव, बऱ्यान आसले हांव, पूण म्हाका ट्रॅवल करूंक तिका कस जाता. कित्याक ऑक्टोबर 11 आनी नोव्हेंबर पयल्या हप्त्यान ते हांगा आसले. परत्यान डिसेंबरान तांच्या भावाच्या पुताच्या काजराक येवंक आसा. देखून म्हाका ट्रॅवल करूंक जावचें ना. पूण हांव सगळोच तुजे सांगात आसा म्हणालो. फादर JB ओपले आनी आज तांणी प्रसंग दिला. आयज आमच्या मदें आसात फादर ट्रिशान बिसायबाचे कार्यदर्शी वयल्या विद्यार्थी आसात. पण म्हजो स्टुडंट जावन पेरमानोरांत आसल्या तांकां एक हांवें विनंती केली आनी हांगासर इंग्लीश माध्यमाचे एडमिनिस्ट्रेटर आनी सांगातात सहाय्यक फादर विनोद लोबो आनी चौगांयनी आयचें मिसा बलिदान भेटयलां आसता
तांचो चौगांयचो हांव प्रत्येक तरान उपकार बावडटां आनी देव बरें करूं म्हणटा. म्हज्या मोगाचीं हांगा हायस्कुलाचीं भुरगीं आनी प्रायमरीचीं भुरगीं हांगासर आसात. आमकां कातोलीक भुरग्यांचो संख्य बारी उणो जाल्यारय इतलीं भुरगीं आमच्या सांगाता येवन आनी सांगाताच म्हजीं टिचरां आनी सांगाताच इंग्लीश प्रायमरीचीं टिचरां हांगासर येवन हें मिसा बलिदान बटयल्ल्या तांचोय हांव प्रत्येक तरान उपकार बावडटां. म्हज्या कुटुंबा मंडळी हांगासर आसा तांचो सगळ्यांचो हांव ह्या मिसा बलिदानाक हाजर जाल्ल्यांचो उपकार बावडटां. आमच्या हर एकल्याचें जिवीत जावं दी स्तुती गायन सदांच मुरयेक आनी सांगाताच जेजूक अर्गां दिवंक. कित्याक देव आमकां साबार देण्यांनी भरता. 60 वर्सांचें म्हजें जिवीत देवाक सदांच स्तुती गायनच जावन आसा आनी मुखल्या जिवितांती देव बरी भलायकी म्हाका दिवन दी आनी आमच्या कुटुंबाक सांबाळून दी म्हणून मागता आसतना तुमी मागास दे म्हणून विनंती करता. आजापूर बायचें कॉयर आमच्या टिचरांनी सांगाता मेळोन तांणीच केलां आनी हांकां सहायक कुमोक केल्ले जावन आसात. दोगी अँटनींत एक अँटनी मार्टीस म्हजो बारीच आप्त आनी सांगाताच ह्याच फेरगजेचो कॉयर मेस्त्री आनी तो आसा अँटनी डिसिल्वा. हर एका गरजेन तो ना म्हणना आनी तो पावता आनी ताणें आज टिचरांक सांगात दिला. हांवें तांचे कडेन बिलकुल विचारूं ना. हें तांची मांडावळ जावन आसा. सांगाताच इंग्लीश प्रायमरीची हेडमिस्ट्रस मेवीस टिचर आनी सांगाताच शिक्षकी हांगा आयल्यांत तांचो हांव प्रत्येक तरान उपकार बावडटा आसतना आमच्या ह्या फेरगजेचो रुजायचो उपाध्यक्ष मिस्टर डिसिल्वा हांगासर आसा ताचोय प्रत्येक तरान उपकार बावडटा आनी देव बरें करूं म्हणटा. Somyatin wasuyado boro, Somyatin wasuyado boro, Somyatin wasuyado boro, Moga parimita sakoro, Tin wasuya somya servai kali, Wakan ravya taka sansakali, Tani sergani pritum rasti, Taka zau mahima sakali, Somyatin wasuyado boro, Somyatin wasuyado boro, Somyatin wasuyado boro, Moga parimita sakoro, Moga putra sobe, Ankarori, Ashivadi amka. प्रसार सैविनी आमकां सत विनंती कर. भगवान कसाचे करवे निवार आमकां आमचे देवा आमच्या आस्मानांतले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. 60ನೇ ವರುಷದ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬ ಆಚರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಶ್ರೀ ಅಲೋಷಸ್ ಡಿಸೋಜ ಇವರು 60 ವರ್ಷಗಳನ್ನು ಪೂರೈಸಿಕೊಂಡಿರುವಂತಹ ಈ ಒಂದು ಶುಭ ಗಳಿಗೆ ಶುಭ ಕ್ಷಣಗಳನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಂದಾಗಿ ಹಂಚಿಕೊಂಡು ಈ ಮೂಲಕ ಸಂತಸವನ್ನು ಇನ್ನಷ್ಟು ಕೂಡ ಇಮ್ಮಡಿಗೊಳಿಸುವ ದೇವರು ಕೊಟ್ಟಂತಹ ಈ ಜನ್ಮವನ್ನು ಈ ಒಂದು ಜೀವನವನ್ನು ಇನ್ನಷ್ಟು ಕೂಡ ಸಂತೃಪ್ತಿಗೊಳಿಸಿಕೊಳ್ಬೇಕೆನ್ನುವಂತಹ ಒಂದು ಶುಭ ಸಂದೇಶದೊಂದಿಗೆ ಅನುಭವವೆಂದು ನಂಬಿಕೆಯ ಬೆಳಕು ಅದರ ನೆರವಿನಿಂದ ಯಶಸ್ಸಿನ ಪಾದವನ್ನು ಕೂಡ ಹಿಡಿಬಹುದು. ಜೀವನವು ಸುಂದರವು ಯಶಸ್ಸು ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಪ್ರೇಮ ಜ್ಞಾನ ಮತ್ತು ಬಲ ಈ 3 ಗುಣಗಳು ಕೂಡ ನಮ್ಮಲ್ಲಿರಬೇಕು. ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಅಲೋಷಸ್ ಡಿಸೋಜರವರು ತಮ್ಮ 60 ವರುಷಗಳ ಈ ಒಂದು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಈ ಒಂದು ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಪುಟ್ಟದಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮೂಲಕ ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಹಳ ಆತ್ಮೀಯಿಂದ ಬಹಳ ಗೌರವಪೂರ್ವಕವಾಗಿ ನಾನು ವೇದಿಕೆಗೆ ಬರಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಪೂಜ್ಯ ಸಂಚಾಲಕರಾದಂಥ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಆಲ್ಫ್ರೆಡ್ ಜೆ ಪಿಂಟೋರವರು, ಹಾಗೆ ಹಿಂದಿನ ಸಂಚಾಲಕರಾಗಿರುವಂಥ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಜೆ ಬಿ ಕ್ರಾಸ್ತರ್ ಅವರು, ಹಾಗೆಯೇ ರೊಸಾರಿಯೋ ಆಂಗ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯ ಆಡಳಿತಗಾರಿಯಾದಂತಹ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ವಿನೋದ್ ಲೋಬರ್ ಅವರು, ಹಾಗೂ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ತ್ರಿಶಲ್ ಇವರು ಕೂಡ, ಹಾಗೆಯೇ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಖ್ಯ ರೂವಾರಿಗಳು ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರ್ ಅವರು. ಸರ್, ತಾವು ಕೂಡ ವೇದಿಕೆಗೆ ಆಗಮಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಹಾಗೆ ಅವರ ತಾಯಿಯವರಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಜೆಸ್ಸಿ ಮೇರಿ ಡಿಸೋಜರು, ಮಾಡಿದಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ಜಾಯ್ಸ್ ಡಿಸೋಜರು, ಈ ಎಲ್ಲರನ್ನೂ ಕೂಡ ವೇದಿಕೆಗೆ ಬಹಳ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿ ಗೌರವಪೂರ್ವಕವಾಗಿ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕಿಯಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಆಲಿಸ್ ಕೆ ಜೆ ಅವರು ದಯಮಾಡಿ ವೇದಿಕೆಗೆ ಈ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರನ್ನು ಕೂಡ ತಾವು ಬರಮಾಡಿಕೊಳ್ಬೇಕು.
ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರಿಗೂ ಕೂಡ ಬಹಳ ಭಕ್ತಿ ಪ್ರೀತಿಯ ಗೌರವದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅವರನ್ನು ಬರಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಶುಭ ನಮನಗಳನ್ನು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಸಲ್ಲಿಸಿಕೊಂಡು, ಬಹುಶಃ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿಯ ಜೀವನದಲ್ಲಿ 60 ವರ್ಷ ಅಂತ ಹೇಳೋದು ಬಹಳ ಮಹತ್ವಪೂರ್ಣವಾದದ್ದು, ಪವಿತ್ರವಾದಂಥ ಕ್ಷಣಗಳು. ದೇವರು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಂತಹ ವಿಶ್ರಾಂತಿಯ ಸುಖಮಯ ಸಮೃದ್ಧ ಜೀವನ ಈ 60ರ ಸಂವತ್ಸರ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮೂಲಕ ನಾವೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇದೀಗ ರೊಸಾರಿಯೋ ಪ್ರೌಢಶಾಲೆಯ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕಿಯರು ತನು ಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವ ಎನ್ನುವಂತಹ ಮೂಲಕ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಶುಭ ಹಾರೈಕೆಗಳನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮೂಲಕ ಸಲ್ಲಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಎದ್ದು ನಿಂತು ಈ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗೋಣ. ತನು ಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ತನು ಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ಎಲ್ಲ ನಿನ್ನ ದಾನ ಸ್ತೋತ್ರ ಪ್ರಭು ದೇವಾ. ಎಲ್ಲ ನಿನ್ನ ದಾನ ಸ್ತೋತ್ರ ಪ್ರಭು ದೇವಾ. ತನು ಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ತಾಯಿ ಗರ್ಭದಲ್ಲಿ ಜೀವ ರೂಪ ಕೊಟ್ಟೆ, ಗರ್ಭದಲ್ಲಿ ಜ್ಞಾನ ಬುದ್ಧಿ ಅರಿವನ್ನು ಇಟ್ಟೆ. ತಾಯಿ ತಂದೆ ನೀನು ಕೊಟ್ಟ ಕೊಡುಗೆ ದೇವಾ, ಬಂಧು ಬಳಗವೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಕೃಪೆಯೇ ದೇವಾ. ನನ್ನದಾಗಿ ನನ್ನದೇನೂ ಇಲ್ಲ, ಸರ್ವವೂ ನೀ ಕೊಟ್ಟ ದಾನ. ನನ್ನದಾಗಿ ನನ್ನದೇನೂ ಇಲ್ಲ, ಸರ್ವವೂ ನೀ ಕೊಟ್ಟ ದಾನ. ನಿನ್ನ ಕೃಪೆಯೇ ಸಾಕು ಹರಸು ಪ್ರಭು ದೇವಾ. ನಿನ್ನ ಕೃಪೆಯೇ ಸಾಕು ಹರಸು ಪ್ರಭು ದೇವಾ. ತನು ಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ತನು ಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ತನುಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವ, ಸ್ವೀಕರಿಸು ನೀ ಹರಸು ದೇವ. ಈ ಒಂದು ಶುಭ ಸಮಯದಲ್ಲಿ ದೇವರನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮೂಲಕ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಶುಭ ವಂದಿಸಿಕೊಂಡು, ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ 60 ವರ್ಷಗಳನ್ನು ದಾಟುವಂಥ ಈ ಸುಸಂದರ್ಭ, ಅದರಲ್ಲೂ ಕೂಡ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರು 25/11/1962 25/11/2022 ಈ ಸುದೀರ್ಘವಾದ 60 ವರ್ಷಗಳ ಪಯಣ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಒಂದು ರೀತಿಯ ಸ್ಫೂರ್ತಿ ಮತ್ತು ಪ್ರೇರಣೆ ನೀಡುವಂಥದ್ದು. ನಮಗೆ ಸದಾಕಾಲ ಮಾರ್ಗದರ್ಶನವನ್ನು ನೀಡ್ತಾ, ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಸ್ಫೂರ್ತಿ ಪ್ರೇರಣೆಗಳನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಶುಭ ಹಾರೈಸಿದಂಥ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರು ಇಂದು 60ನೇಯ ಈ ಒಂದು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವುದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪಾಲಿಗೂ ಕೂಡ ಬಹಳ ಸ್ಮರಣೀಯವಾದದ್ದು, ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಐತಿಹಾಸಿಕ ದಾಖಲೆಯನ್ನು ದಾಖಲಿಸುವಂಥದ್ದು. ಈ ಶುಭ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿಕೊಂಡಿರುವಂತಹ ಇಂದಿನ ಪೂಜ್ಯ ಸಂಚಾಲಕರಾದಂಥ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಆಲ್ಫ್ರೆಡ್ ಜೆ ಪಿಂಟೋ ಫಾದರ್, ತಮಗೆ ಬಹಳ ಅತ್ಯಂತ ಗೌರವ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾನು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವರಿಗೆ ಶಾಲಾ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕಿಯಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಆಲಿಸ್ ಕೆಜೆ ಇವರು ಹೂಗುಚ್ಛವನ್ನು ನೀಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆಯೇ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ ಈ ಹಿಂದಿನ ಸಂಚಾಲಕರು ಹಾಗೂ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳಿಗೆ ಬೆನ್ನು ತಟ್ಟಿ ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸುತ್ತಾ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ಸದಾ ಬೇಡುವಂತಹ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಜೆ ಬಿ ಕ್ರಾಸ್ ಸರ್ ಅವರು. ಫಾದರ್, ತಮಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಹಳ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿ ಗೌರವದಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವರಿಗೆ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕಿ ಶ್ರೀಮತಿ ಆಲಿಸ್ ಕೆಜೆ ಇವರು ಹೂವನ್ನು ನೀಡಿ ತಾವು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆಯೇ ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ
ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾದಂತಹ ಒಬ್ಬ ಆದರ್ಶ ವ್ಯಕ್ತಿ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರು. ಸರ್, ತಮಗೆ ಈ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಬಹಳ ಆದರಣೀಯಪೂರ್ವವಾದ ಬಹಳ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾದಂತಹ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಸರ್. ತಮಗೆ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕರಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಆಲಿಸ್ KJ ಇವರು ಹೂಗುಚ್ಛವನ್ನು ನೀಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ ರೊಸಾರಿಯೋ ಆಂಗ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯ ಆಡಳಿತಾಧಿಕಾರಿಯಾದಂತಹ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ವಿನೋದ್ ಲೋಪ್ ಅವರು. ಫಾದರ್, ತಮಗೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಹಳ ಪ್ರೀತಿ ಗೌರವದಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವರಿಗೆ ಶಾಲೆಯ ಶಿಕ್ಷಕಿಯಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಜೆನಿಯೋ ಡಿಸೋಜ ಇವರು ಹೂವನ್ನು ನೀಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆಯೇ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮತ್ತೊಬ್ಬ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಹಾಗೆಯೇ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಬಿಷಪ್ ರವರ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯಾಗಿ ಇಂದು ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿರುವಂಥ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ತ್ರಿಷನ್ ಫಾದರ್, ತಮಗೂ ಕೂಡ ಬಹಳ ಅತ್ಯಂತ ಗೌರವ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವರಿಗೆ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕಿಯಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಜೆಸಿಂತಾ ಮೋರಸ್ ಇವರು ಹೂಗುಚ್ಛವನ್ನು ನೀಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗೆಯೇ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರ ಎಲ್ಲ ಯಶಸ್ಸಿನ ಭಾಗಗಳಲ್ಲಿ ಆ ಕಡೆ ಮತ್ತು ಈ ಕಡೆ ಎರಡೂ ಕೂಡ ನಾವು ಕಾಣ್ಬೋದು. ತಾಯಿ ಮತ್ತು ಮಡದಿ ಇವರ ಪಾಲು ಬಹುದೊಡ್ಡದು. ಅವರಲ್ಲಿ ತಾಯಿಯವರಾದಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ಜೆಸ್ಸಿ ಮೇರಿ ಡಿಸೋಜರವರು ಕೂಡ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿದೆ. ಬಹಳ ಹಿರಿದಾದ ಜೀವ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಹಳ ಶೋಭೆಯನ್ನು ತರುವಂತಹ ಈ ಒಂದು ಪಾತ್ರದಲ್ಲಿ ಕೂಡ ನಾವಿದ್ದೇವೆ. ಇವರನ್ನು ಕೂಡ ಅತ್ಯಂತ ಗೌರವಪೂರ್ವಕವಾಗಿ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾನು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವರಿಗೆ ಶ್ರೀಮತಿ ಲವಿನಾ ಡಿಸೋಜ ಇವರು ಹೂವನ್ನು ನೀಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರ ಪ್ರೀತಿಯ ಮಾಡಿದಾಗಿರುವಂತಹ ಜಾಯ್ಸ್ ಡಿಸೋಜರವರು. ಮೇಡಮ್, ತಮಗೂ ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಹಳ ಪ್ರೀತಿ ಗೌರವದಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಜೆನಿಯೋ ಡಿಸೋಜ ಇವರು ಹೂವನ್ನು ನೀಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕಿಯಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಆಲಿಸ್ KJ ಇವರಿಗೆ ಲವಿನಾ ಕ್ವಾಡ್ರಸ್ ಇವರು ಹೂವನ್ನು ನೀಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ ಆಂಗ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಮೇವಿಸ್ ಸೆರವು. ಮೇಡಮ್, ತಮ್ಮನ್ನು ಕೂಡ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ನಾವು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಗೌರವಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಹಾಗೆಯೇ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರ ಕುಟುಂಬ ಸಹೋದರಾಗಿರುವಂತಹ ರೊನಾಲ್ಡ್ ಡಿಸೋಜ ಮತ್ತು ಅವರ ಧರ್ಮಪತ್ನಿ, ಹಾಗೆಯೇ ಮಕ್ಕಳಾದಂಥ ಶ್ರೀ ವರ್ಣನ್ ಪ್ರಜ್ವಲ್ ಡಿಸೋಜ ಹಾಗೂ ಶ್ರೀ ವೈಭವ್ ಪ್ರವೀರ್ ಡಿಸೋಜ, ಹಾಗೆಯೇ ಅವರ ಸೊಸೆಯಾಗಿರುವಂಥ ಶ್ರೀಮತಿ ರಚಲ್ ಡಿಸೋಜ ಇವರೆಲ್ಲರನ್ನು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾವು ಸ್ವಾಗತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಿವೃತ್ತ ಶಿಕ್ಷಕಿಯರಾದಂತಹ ಹಾಗೂ ಶಿಕ್ಷಕರು ಕೂಡ ಜೊತೆ ಆಗಮಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರನ್ನು ಬಹಳ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ವಂದಿಸಿಕೊಂಡು ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮಗದೊಮ್ಮೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇದೀಗ ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾದಂಥ ಘಟ್ಟ 60ನೆಯ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವಂಥ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರು. ಇವರ ಕುರಿತು ಇವರಿಗೆ ಶುಭ ಆಶೀರ್ವಾದ, ಶುಭ ಹಾರೈಕೆಯ ನುಡಿಗಳನ್ನು ಆಡಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕರಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಆಲಿಸ್ KJ ಇವರು. ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ಎಲ್ಲ ಪೂಜ್ಯರಿಗೂ ನನ್ನ ತಲೆಬಾಗಿ ವಂದನೆಗಳು. ಹಾಗೆಯೇ ಆಸೀನರಾಗಿರುವ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರಿಗೂ ನನ್ನ ಶಿರನಮಿಸಿ ವಂದನೆಗಳು. ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾದ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರ 60ನೆಯ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬ. ಈ ಹಬ್ಬದ ಆಚರಣೆಗೆ ಅವರ ಸಂತೋಷದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವುದಕ್ಕೆ, ಅವರಿಗೆ ಶುಭ ಹಾರೈಸುವುದಕ್ಕೆ ದೇವರು ಒದಗಿಸಿಕೊಟ್ಟ ಸಮಯ. ಎಲ್ಲವೂ ಕೂಡಿ ಬಂದರೆ ಅದಕ್ಕೆ ಹೇಳುವುದು ಯೋಗ. 60ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾದ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರ ಜೊತೆಗೆ ಅವರ ಪ್ರೀತಿಯ ತಾಯಿಯವರಿದ್ದಾರೆ ಹಾಗೂ ಅವರ ಪ್ರೀತಿಯ ಮಡದಿ, ಮಕ್ಕಳು, ಕುಟುಂಬಸ್ಥರೊಡನೆ ಎಲ್ಲರೊಡಗೂಡಿ ತನ್ನ 60ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಸಂತೋಷವನ್ನು ಆಚರಿಸಲು
ಅದರಲ್ಲೂ ರೋಸರಿ ಮಾತೆಯ ಮಡಿಲಲ್ಲಿ ಆಚರಿಸಲು ದೇವರು ಅವರಿಗೆ ಒದಗಿಸಿಕೊಟ್ಟ ಸುಸಂದರ್ಭ. ಬಹುಶಃ ನನ್ನ ಅನಿಸಿಕೆಯ ಪ್ರಕಾರ ಯಾರಿಗೂ ಇಂತಹ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕಿದ್ದೇ ಭಾರಿ ಕಡಿಮೆ ಸರ್. ಅದರಲ್ಲಿ ನೀವು ತುಂಬ ಭಾಗ್ಯವಂತರು. ದೇವರು ಕೊಟ್ಟ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ಸುಂದರವಾದ ಜೀವನವನ್ನು ಸಾಗಿಸಲು ಏಕಾಏಕಿ ಆಗುವುದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ನಿರಂತರ ಪ್ರಾರ್ಥನೆ, ಪ್ರಯತ್ನ, ಪರಿಶ್ರಮ, ತ್ಯಾಗ ಇವುಗಳಿದ್ದರೆ ಮಾತ್ರ ಸುಂದರವಾದ ಬದುಕನ್ನು ಸಾಗಿಸಲು ಸಾಧ್ಯ. ಬದುಕೇ ಒಂದು ಶಿಕ್ಷಣ, ಬದುಕೇ ನಮ್ಮ ಪಾಲಿಗೊಂದು ಬೆಳಕು. ಸುಂದರ ಅರಿವುಳ್ಳ ಬದುಕು, ಸಹಾನುಭೂತಿಯ ನಡತೆ ಇತರರನ್ನು ಬೆಳಕಿನೆಡೆಗೆ ನಡೆಸಲು ಸಾಧ್ಯ. ಬೆಳಕಿನೆಡೆಗೆ ಇತರರನ್ನು ನಡೆಸಿದ್ರು ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾದ ಶ್ರೀ ಎಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರು. ವೃತ್ತಿ, ತೃಪ್ತಿ, ಸ್ನೇಹ, ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ, ಕಾಲ, ಕರ್ತವ್ಯ, ಜಾಣ್ಮೆ, ತಾಳ್ಮೆ, ಸಹನೆ, ಹಾಗೆ ಆದರ್ಶ, ಹೋರಾಟ, ಗೌರವ, ಈ ಎಲ್ಲ ಪದಗಳಿಗೆ ಅರ್ಥ ತುಂಬುವ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ಮಾದರಿಯಾದವರು ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರು. ಅವರ ಮಾದರಿಯ ಗುಣಗಳು ಎಲ್ಲರಿಗೂ ಆದರ್ಶವಾಗಿದೆ. 60ನೇ ಈ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದೇವರು ಅವರಿಗೆ ಆರೋಗ್ಯ, ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿ, ನೆಮ್ಮದಿ, ದೀರ್ಘಾಯುಸ್ಸು, ಅವರಲ್ಲಿ ಏನೆಲ್ಲ ಒಳ್ಳೆಯ ಗುಣಗಳಿವೆಯೋ ಅದನ್ನು ಇಮ್ಮಡಿಯಾಗಿ ಬೆಳೆಸಲಿ ಎಂದು ದೇವರಲ್ಲಿ ನಾನು ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತೇನೆ. ಹಾಗೆಯೇ ಅವರ ಪ್ರೀತಿಯ ತಾಯಿ, ಅವರ ಪ್ರೀತಿಯ ಶ್ರೀಮತಿಯವರು, ಮಕ್ಕಳು ಇವರೆಲ್ಲರನ್ನು ದೇವರು ಧಾರಾಳವಾಗಿ ಅನುಗ್ರಹಿಸಲಿ ಎಂದು ಹೇಳುತ್ತಾ, ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯವನ್ನು ಹಾರೈಸುತ್ತೇನೆ. ಕೊನೆಯದೊಂದು ಮಾತು ಸರ್, ನವೆಂಬರ್ 30ಕ್ಕೆ ಸರ್ನ ಬೀಳ್ಕೊಡುಗೆಯ ಸಮಾರಂಭ 10 ಗಂಟೆಗೆ ನಾವು ಇಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಆದ ಕಾರಣ ನಾವು ಅನೇಕ ಗಣ್ಯರನ್ನು ಕರೀಲಿಕ್ಕೆ ಆಹ್ವಾನಿಸಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಕಾಗಿ ನನಗೊಂದು ಅವಸರ ಸಿಕ್ಕಿತು. ನಾನು ಅಲ್ಲಿ ಹೋದಾಗಲೂ ಎಲ್ಲರ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಒಂದೇ ಪ್ರಶ್ನೆ, ಹಾಗೂ ನನ್ನ ಸಹೋದ್ಯೋಗಿ ಬಂಧುಗಳಲ್ಲಿರುವುದು ಒಂದೇ ಪ್ರಶ್ನೆ, ಬಹುಶಃ ಇಲ್ಲಿ ಇರುವವರ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಇರುವ ಒಂದೇ ಪ್ರಶ್ನೆ. ಆ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಉತ್ತರ ಕೊಡಬೇಕಾದವರು ಸರ್ನ ಅಮ್ಮನವರು. ಯಾಕಂತೇಳಿದರೆ ಹೋದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸರ್ಗೆ ಬೀಳ್ಕೊಡುಗೆ ಸಮಾರಂಭ ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ಎಲ್ಲರ ಪ್ರಶ್ನೆ ಒಂದೇ, ನಿಮ್ಮ ಹೆಡ್ ಮಾಸ್ಟ್ರನ್ನು ನೋಡಿದರೆ 60 ವರ್ಷ ಆಗಿದೆಯಾ, ಅವರು ಇನ್ನೂ ಯೌವನಸ್ಥರಾಗಿಯೇ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ನನಗೆ ಹೇಳಿದರು. ಹಾಗೆ ನಮಗೆ ಕೂಡ ಒಂದು ಸಂದೇಹ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಅದಕ್ಕೆ ಉತ್ತರ ನಮ್ಮ ಅಮ್ಮನವರೇ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ನಾನು ಹೇಳಿಕೊಳ್ತಾ ನನ್ನ ಮಾತುಗಳನ್ನು ಕೊನೆಗೊಳಿಸ್ತೇನೆ. ವಂದನೆಗಳು. ಅನ್ನದ ಕನ್ನಗಳ ಮತ್ತು ಆನಂದದ ಕ್ಷಣಗಳನ್ನು ನಾವು ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಮರಿಬಾರ್ದಂತೆ. ಬಹುಶಃ ಈ ಆನಂದದ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಶುಭ ಹಾರೈಕೆಯ ಒಂದು ನುಡಿಗಾಗಿ ಬಹಳ ಅತ್ಯಂತ ಗೌರವಪೂರ್ವಕವಾಗಿ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಪೂಜ್ಯ ಸಂಚಾಲಕರಾದಂಥ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಆಲ್ಫ್ರೆಡ್ ಜೆ ಪಿಂಟೋ ಇವರಲ್ಲಿ. ಇಂದಿನ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದಂದು ಈ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿದ್ದ ಕೇಂದ್ರ ವ್ಯಕ್ತಿ ಎಲೋಷಿಯಸ್ರವರೇ ಹಾಗೂ ಅವರ ಅಮ್ಮನವರೇ, ಧರ್ಮಪತ್ನಿಯವರೇ, ಫಾದರ್ ಜಿ ಬಿ ಗ್ರಾಸ್ತ ಹಾಗೂ ಫಾದರ್ ವಿನೋದ್, ಫಾದರ್ ತ್ರಿಶಾಂತ್, ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಕಿ ಅಲಿಸ್ರವರೇ, ನಮ್ಮ ರಿಟೈರ್ಡ್ ಆಗಿರುವ ಕಾರ್ಯಪ್ಪನವರೇ ಹಾಗೂ ಸೋಮೇಜಿಯವರೇ ಹಾಗೂ ಮಿತ್ರ ಬಾಂಧವರೇ, ಕುಟುಂಬಸ್ಥರೇ, ಭಾಳ ಒಂದು ಉತ್ತಮವಾದ ಸಂದರ್ಭ. ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬ ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ಹಬ್ಬ ನಮಗೆ ಹಬ್ಬ ಅಂದರೆ ಎಂತ ಗೊತ್ತು, ಎಲ್ಲರೂ ಸಂತೋಷದಲ್ಲಿ ಹಬ್ಬದಲ್ಲಿ ಮೆರೆಯುವಂಥ ನಾವು ಚಿಕ್ಕಂದಿನಿಂದ ನಮಗೆ ನಮ್ಮ ದೊಡ್ಡ ಹಬ್ಬ ಅಂತಂದು ಹೇಳಿದ್ರೆ ಭಾಳ ಖುಷಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಹೋಗ್ತೇವೆ. ಹಾಗೆಯೇ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬ, ಈ ಹಬ್ಬ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಅಲ್ಲ, ಇವತ್ತು 60 ವರ್ಷದ ನಂತರ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಹಬ್ಬವಾಗಿ ಬೆಳೆದಿದೆ. ಚಿಕ್ಕ ಸಸ್ಯಾದ ಮರವಾಗಿ ಬೆಳೆದಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗಿಯೇ ಎಲ್ಲ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವಿವಿಧ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನು ಹೊಂದಿದ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ ಎಲೋಷಿಯಸ್ರವರು. ಈಗ ತಾನೇ ಆಲಿಸ್ ಟೀಚರ್ ಅವರು ಹೇಳಿದರು ಅವರ ಅತ್ಯುತ್ತಮ ಗುಣಗಳು. ನಾನಿಲ್ಲಿ ಬಂದ ತಕ್ಷಣ ನಾನು ಈ ಶಾಲೆ ಆರಂಭ ಆದ ಮೇಲೆ ಪ್ರತಿದಿನ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಒಂದು ಕಾರು ಅಲ್ಲಿ ನಿಲ್ತದೆ. ಅದರ ನಂತರ ಯಾರಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಆಯಿತು. ಒಂದು 2-3 ದಿವಸ ನಾನು ನೋಡ್ತಿರುವಾಗ
ಒಬ್ಬರು ಮತ್ತೆ ಹೋದರು. ಹಾಗೆಂತ ಹೇಳುವಾಗ ಯಾರಂತ ನೋಡುವಾಗ ಇವರೇ ಪ್ರತಿದಿನ ಶಾಲೆಗೆ ಬರುವ ಮೊದಲು ಇಲ್ಲಿ ಕಾರನ್ನು ನಿಲ್ಲಿಸಿ ಅವರು ಚರ್ಚಿನ ಒಳಗೆ ಹೋಗಿ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ಅವರು ತನ್ನ ಶಾಲಾ ಕೆಲಸವನ್ನು ಅವರು ಆರಂಭಿಸುತ್ತಾರೆ. ಹಾಗಂತ ಹೇಳುವಾಗ ಬಹಳ ಒಂದು ಖುಷಿಯಾಯಿತು. ಏನೆಂದರೆ ಯಾವ ಪ್ರಾರ್ಥನೆಯಲ್ಲಿಯೂ ಅವರನ್ನು ನೀವು ನೋಡಿದರೆ ನೀವು ಗುರುತಿಸ್ಬೋದು. ಅದು ಹೇಗೆಂದರೆ ಅವರ ಕೈ ಮುಗಿದೇ ಇರೋದು. ಚಿಕ್ಕವರಿರುವಾಗ ನಮಗೆ ಕೈ ಮುಗಿಲಿಕ್ಕೆ ಕಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಈಗಲೂ ಅವರು ಕೈ ಮುಗಿದುಕೊಂಡು ದೇವರಲ್ಲಿ ಅವರು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಿರುವಾಗ ಆ ದೇವರಿಗೆ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಇನ್ನೂ ಕೇಳದ ವರಗಳನ್ನು ಕೊಡುವ ಅಂತ ಭಾಸವಾದೀತು ದೇವರಿಗೆ. ಹಾಗೆ ಅವರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ದೇವರು. ನಮ್ಮ ಈ ಸಮಾಜದಲ್ಲಿ, ಕ್ರೈಸ್ತ ಸಮಾಜದಲ್ಲಿಯೂ ಅವರು ತುಂಬ ಪರಿಣಿತರು. ಅವರು MC ಅಂತ ಹೇಳ್ತೇವಲ್ಲ, ಮಾಸ್ಟರ್ ಆಫ್ ದ ಸೆರೆಮನಿ, ಅದರಲ್ಲಿ ಬಹಳ ಮುಖ್ಯಸ್ಥರವರು. ಹಾಗೆ ಎಲ್ಲ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವರ ಈ ದೇಣಿ ಪ್ರತಿಭೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿಯೂ ನಮ್ಮ ಡಯಾಸಿಸ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿಯೂ ಖಂಡಿತವಾಗಿ ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅವರಿಗೆ ಇನ್ನೂ ಉತ್ತಮದ ಅವಕಾಶ ಉಂಟು ಇನ್ನು ಮುಂದಕ್ಕೂ ಅವರಿದ್ದ ಇಂತಹ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನು ತೋರಿಸಲು. ಶಾಲಾ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಳೋದಿದ್ದರೆ ಅವರು ಇದ್ದದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಒಂದು ಸಂತೋಷ ಏನೆಂದರೆ ಅವರೊಂದು ಸ್ವರ. ಅವರು ಎಲ್ಲಿದ್ದರೂ ನಮಗೆ ತಿಳಿದದೆ ಅವರು ಇದ್ದಾರಂತ. ಈ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅವರು ಸಂಬೋಧಿಸಿ ಮಾತನಾಡುವಂಥದ್ದು, ಅವರನ್ನೇ ಸಂಭಾಷಣೆಯನ್ನು ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಅದೊಂದು ಬಹಳ ಒಂದು ಉತ್ತಮ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವ್ರದ್ದೊಂದು ಸಂಪರ್ಕ ಉಂಟು. ಅದು ಸಂಪರ್ಕ ಹೆಚ್ಚಾಗಿ ನಮಗೆ ಆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮಾತನಾಡಲಿಕ್ಕೆ ಬರುವುದಿಲ್ಲ. ಅವರಲ್ಲಿ ಈ ಪ್ರತಿಭೆ ಕೊಂಕಣಿಯಲ್ಲಿ ಮಾತನಾಡೋದರಲ್ಲಿ ಆಗಲಿ, ಕನ್ನಡದಲ್ಲಿಯೂ ಇಂಗ್ಲೀಷ್ನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಭಾಷೆಗರು ಅದರಲ್ಲಿ ಅತ್ಯುತ್ತಮವಾದ ಒಂದು ದೇಣಿಗೆ ಅವರಿಗೆ ದೇವರು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಹಾಗಿದ್ದಿರುವಾಗ ಪಾಠ ಹಾಗೂ ಪಾಠೇತರ ಚಟುವಟಿಕೆಗಳಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಅತ್ಯುತ್ತಮವಾಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿದ ನಮ್ಮ ಎಲೋಷಿಯಸ್ರವರಿಗೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ, ಫಾದರ್ಸ್ರವರ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಅವರ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಹಾಗೂ ಅವರ ಅಮ್ಮ ಇವರಿಗೂ ನಾನು ಶುಭ ಕೋರುತ್ತೇನೆ. ದೇವರು ಆಯುರಾರೋಗ್ಯವನ್ನು ದಯಪಾಲಿಸಲಿ ಎಂದು ಹೇಳುತ್ತಾ ನಾನು 2 ಮಾತುಗಳನ್ನು ಕೊನೆಗೊಳಿಸ್ತೇನೆ. ಅದರ ಮೊದಲು ಅವರಿಗೆ ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಒಂದು ನಮ್ಮ ಸನ್ಮಾನವನ್ನು ಕೈಲನಿಸಿ. ಒಬ್ಬ ಯಶಸ್ವಿ ವ್ಯಕ್ತಿಯ ಒಂದು ಮೂಲಭೂತ ತತ್ವ ಏನಂತ ಹೇಳಿದರೆ ಹಿಡಿದ ಕೆಲಸವನ್ನು ಬಿಡದೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಜೊತೆಗೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಶಿಸ್ತು ಮತ್ತು ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳು ಮತ್ತು ನಂಬಿಕೆಗಳು. ಬಹುಶಃ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜಾ ಇವರಲ್ಲಿ ಈ ಯಶಸ್ವಿಗೆ ಮುಖ್ಯ ಕಾರಣ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಒಂದು ನಿಷ್ಠಾಬದ್ಧತೆ, ಸೇವಾ ಬದ್ಧತೆ, ಜೊತೆಗೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮತ್ತು ಸಾಮಾಜಿಕ ಸೇವಾ ಬದ್ಧತೆ. ಇವುಗಳಿಂದಾಗಿ ಇವರು ಇದು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಇಡೀ ರಾಜ್ಯದೆಲ್ಲೆಡೆ ಇವರು ಬಹಳ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ವಂದಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಫಾದರ್ ತಮಗೆ. ಇದೀಗ ಶುಭ ಹಾರೈಕೆಯ ನುಡಿಗಳನ್ನು ಆಡಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ವಿನಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ವಂದನೀಯ ಫಾದರ್ JB ಕ್ರೈಸ್ತರವರಲ್ಲಿ. ರೊಸಾರಿಯೋ ಶಾಲೆಯ ಸಂಚಾಲಕರೇ, ನಮ್ಮ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಪ್ರೀಸ್ಟ್ ವಿನೋದ್ರವರೇ, ಫಾದರ್ ತ್ರಿಷನ್ರವರೇ, ಶ್ರೀಮಾನ್ ಎಲೋಷಿಯಸ್ರವರೇ, ಮುಖ್ಯ ಶಿಕ್ಷಕಿಯವರೇ, ಮತ್ತು ಅಮ್ಮ ಮತ್ತು ಎಲೋಷಿಯನ ಮಡದಿ ಅವರೇ, ಜಾಯ್ಸ್ರವರೇ, ಇಂದು ನನ್ನ ಪರವಾಗಿ ಎಲೋಷಿಯಸ್ ಅವರಿಗೆ ಹಾರ್ದಿಕ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಹಾಗೂ ದೇವರ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಅನೇಕ ವರಗಳು ದೇವರು ಅವರಿಗೆ ಕೊಡಲಿ. ಅವರ ನಿವೃತ್ತ ಜೀವನದಲ್ಲಿ ಕೂಡ ಸುಗಮವಾಗಿ ನಡೆಯಲಿ ಎಂದು ನಾನು ಹಾರೈಸ್ತೇನೆ. ಇಷ್ಟನ್ನು ಹಾರೈಸಿ ನನ್ನ ಮಾತುಗಳು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ವಂದನೆಗಳು ಫಾದರ್. ತಮ್ಮೆಲ್ಲ ಶುಭ ಹಾರೈಕೆಗೆ, ತಮ್ಮೆಲ್ಲ ಪ್ರೀತಿಯ ಅಭಿಮಾನಕ್ಕೆ ಇದೀಗ 60ರ ಈ ಸಂಭ್ರಮವನ್ನು ಕೇಕ್ ಕತ್ತರಿಸುವ ಮೂಲಕ ನಾವು ಈ ಪುಟ್ಟದಾದ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಪುಟ್ಟದಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಜೊತೆಯಾಗಬೇಕಾಗಿ ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜಾ ಇವರ ಶ್ರೀಮತಿ ಕೂಡ ಜೊತೆಗೂಡಿ 60ರ ಈ ಸಂಭ್ರಮವನ್ನು ಕೇಕ್ ಕತ್ತರಿಸುವ ಮೂಲಕ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಹಂಚಿಕೊಳ್ಳೋಣ. ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರು ನಾವೆಲ್ಲರೂ ಶುಭ ಹಾರೈಕೆಯ ಶುಭ ನುಡಿಗಳನ್ನು ವಿಶ್ ಹ್ಯಾಪಿ ಬರ್ತ್ಡೇ ಸರ್.
60ರ ಸಂಭ್ರಮಗಳಿಗೆ ಇನ್ನಷ್ಟು ಸೊಬಗುಗಳನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸುವಂತಹ ಈ ಕ್ಷಣಗಳು ನಮ್ಮ ಬದುಕಿನ ಸಂವತ್ಸರಗಳಲ್ಲಿ ಬಹಳ ಸಂಭ್ರಮಕ್ಕೆ ಪೂರ್ಣವಾದದ್ದು ಈ 60ರ ಸಂಭ್ರಮ. ವಿಶ್ ಯು ಹ್ಯಾಪಿ ಬರ್ತ್ಡೇ ಸರ್ ಒನ್ಸ್ ಅಗೇನ್. ಈ ಸಂಭ್ರಮದ ಕ್ಷಣಗಳಿಗೆ ತಾಯಿ ಮತ್ತು ಮಡದಿಯವರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಪೂಜ್ಯರು ಕೂಡ ಆಗಮಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. From old friends and new, from good friends and true, may good luck go with you and happiness too. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲರೂ ಕೈ ಚಪ್ಪಾಳೆ ಮೂಲಕ ಈ ಸಂಭ್ರಮದ ಕ್ಷಣಗಳಿಗೆ ಜೊತೆಯಾಗೋಣ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಜೊತೆಯಾಗದಂಥ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರಿಗೂ ಕೂಡ ಅಭಿನಂದಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ತನ್ನ ತಾಯಿ ಮತ್ತು ಮಡದಿಯವರಿಗೆ ಸಿಹಿಯ ಈ ಜನ್ಮವನ್ನು ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರು. ಈ 60ರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬಕ್ಕೆ ಸಾರ್ಥಕ ಕ್ಷಣಗಳನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಎದುರಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ವಂದಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮನೆಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರು ಇವತ್ತು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವರಿಗೆ ಇವರ 16 ವರ್ಷಗಳ ಸಾರ್ಥಕ ಸೇವೆಗೆ ನಾವು ಅಭಿನಂದನಾ ಸಮಾರಂಭವನ್ನು ದಿನಾಂಕ 30/11/2022 ತಾವು ಆಗಮಿಸಿಕೊಂಡು ಕುಟುಂಬ ಸಮೇತರಾಗಿ ತಾವು ಈ ಒಂದು ಆಹ್ವಾನವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿ ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಾವು ಜೊತೆಯಾಗಬೇಕು ಎನ್ನುವಂತಹ ಶುಭ ಹಾರೈಕೆಗಳನ್ನು ಈ ಒಂದು ಸಲ್ಲಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಫಲ ಪುಷ್ಪದೊಂದಿಗೆ ಆಹ್ವಾನ ಪತ್ರಿಕೆಯನ್ನು ತಮ್ಮ ಮುಡಿಗೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ತಾವು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಘಟ್ಟವಾಗಿ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜ ಇವರಿಂದ ಪ್ರತಿಸ್ಪಂದನೆ. ವೇದಿಕೆಯನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿರುವಂಥ ಪೂಜ್ಯರೇ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬದವರೇ ಹಾಗೂ ವೇದಿಕೆ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿರುವಂಥ ಸರ್ವರೇ, ಈಗಾಗಲೇ 1 ಗಂಟೆ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಆಯಿತು. ಹೊಟ್ಟೆಯ ಒಳಗೆ ತಳತಳ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದೆ. ಆದರೆ ಒಂದು ಸಂತೋಷದ ದಿನ ಇವತ್ತು. ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ದೇವರಿಗೆ ನಾವು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದೆವು. ಫಾದರ್ ಈಗ ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬ ಈ ಶಾಲೆಗೆ ನಾನು ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯನಾಗಿ ಬಂದ ನಂತರ 2007 ಅಲ್ಲಿಂದ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನಾವು ಆಚರಿಸ್ತೇವೆ. ಕೋವಿಡ್ನಿಂದ ಆಚರಿಸಲಿಕ್ಕೆ ಆಗಲಿಲ್ಲ. ಆಚರಿಸುವಾಗ ನಾನು ಒಂದು ಮಾತನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ, ಇದು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸುವ ದಿನ. ಒಂದು, ದೇವರಿಗೆ ದೇವರು ಕೊಟ್ಟಂಥ ಆ ಜೀವನ ಎಂಬಂಥ ಒಂದು ಕಾಣಿಕೆಗೆ. ಎರಡನೆಯದು ನೋಡಿ, ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ ನನ್ನ ಭಾಗ್ಯವಂತರು. ನನ್ನ ತಂದೆ ದೈವಾಧೀನರಾಗಿದ್ದಾರೆ, ಅವರ ಆತ್ಮಕ್ಕೆ ಶಾಂತಿ ಕೋರುವಾಗ ಈ ನನ್ನ ಅಮ್ಮ, ನನ್ನ ತಂದೆ ತಾಯಿಗಳಿಗೆ ನಾನು ಕೃತಜ್ಞತೆ ಅರ್ಪಿಸುವುದು, ನನ್ನ ಮಡದಿ ಮತ್ತು ನನ್ನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಅರ್ಪಿಸುವುದು ಅಂತ ಹೇಳಿ ಮಕ್ಕಳ ಮುಂದೆ ಆಚರಿಸಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ನಾನು ಕೊಡುವಂಥ ಸಂದೇಶ, ಇಲ್ಲಿ ನನ್ನ ಟೀಚರ್ಸ್ನವರು ಇದ್ದಾರೆ, ಇಷ್ಟೇ. ನಿಮ್ಮ ಹೆತ್ತವರನ್ನು ದಯವಿಟ್ಟು ಪ್ರೀತಿಸಿ, ನಿಮ್ಮ ಹೆತ್ತವರನ್ನು ಗೌರವಿಸಿ, ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬದವರನ್ನು ಪ್ರೀತಿಸಿ ಅಂತ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಸಂದೇಶವನ್ನು ನಾನು ಕೊಡುವಂಥದ್ದಿತ್ತು. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾನು ಒಪ್ಪುತ್ತಿದ್ದೆ ನನ್ನ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸಲಿಕ್ಕಾಗಿ. ಇವತ್ತು ಅದೇ ದಿನವನ್ನು ಆಚರಿಸುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದೇವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಅರ್ಪಿಸಾಯಿತು. ಈ ನನ್ನ ಅಮ್ಮ, ಒಂದೇ ಮಾತು ಹೇಳ್ತೇನೆ, ಹೆಚ್ಚು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೋಗೋದಿಲ್ಲ. ತುಂಬ ಕಷ್ಟಪಟ್ಟಿದ್ದಾರೆ ನನ್ನ ತಂದೆ ಮತ್ತು ತಾಯಿ ನಮ್ಮನ್ನು ಮೇಲೆ ತರಲಿಕ್ಕೆ. ರಾನಿ ಮತ್ತು ನಾನು ಇಬ್ಬರೇ ನಾವು ಮಕ್ಕಳು. ನಾವು ತುಂಬ ಬಡತನದಿಂದ ಇದ್ದವರು. ಈಗ ನಾನು ಅದರ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೋಗೋದಿಲ್ಲ, ಆದರೆ ಒಪ್ಪಿಕೊಳ್ತೇನೆ, ನಾವು ಬಡತನದಲ್ಲಿದ್ದವರು. ಆದರೆ ದೇವರು ನಮಗೆ ಆಶೀರ್ವಾದಗಳ ಮೇಲೆ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಈ ತಾಯಿ ತುಂಬ ತ್ಯಾಗ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು 85
ಮತ್ತು ನನಗೆ 60 ಈ ಭಾಗ್ಯವನ್ನು ದೇವರು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರಲ್ಲ, ಅದಕ್ಕಾಗಿ ದೇವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ. ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಇವರನ್ನು ಹೋದ ಕಡೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಕೊಂಡಾಡ್ತೇನೆ, ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳ ಮುಂದೆ ಕೊಂಡಾಡ್ತೇನೆ. ಟೀಚರ್ಸ್ನವರಿಗೆಲ್ಲ ಇವರ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ನಾನು ಓಪನ್ ಆಗಿ ಅಸೆಂಬ್ಲಿಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದೇನೆ. ಇವತ್ತೆಂಥ ಭಾಗ್ಯ ನೋಡಿ, ಸ್ಟೇಜಿನಲ್ಲಿ ಜೊತೆ ಸೇರುವಂಥದ್ದು. ಫಾದರ್ JB ಕ್ರಾಸ್ಟರ್ ಅವರೊಂದು ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದರು ನನ್ನ ಸಿಕ್ನೆಸ್ನ ಬಗ್ಗೆ. ಸತ್ಯ ಹೇಳ್ತೇನೆ, 2021ನಲ್ಲಿ ನಾನು ಬದುಕ್ತೇನೆ ಅಂತ ಎಣಿಸಿರಲಿಲ್ಲ. ಕೋವಿಡ್ ಅಲ್ಲಿದ್ದಾನೆ ವೈಭವ್, ಇಡೀ ಕುಟುಂಬದ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಅವನು ನನ್ನನ್ನು ಮೇಲೆ ಹಾಕಿದ್ದು. ಫಾದರ್ JB ಅವರು ಪ್ರತಿದಿನ ನನ್ನ ಮೆಸೇಜಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದರು, ಏನು ಹೇಗಿದೆ. ಎಷ್ಟು ಮಂದಿಯವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ನೋಡಿ, ನಾನು ಬದುಕಿ ಉಳಿದೆ ಅಲ್ಲ, ಅದಕ್ಕಾಗಿ 60 ಸಿಕ್ಕಿತ್ತು. ಅದಕ್ಕಾಗಿ ದೇವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಅರ್ಪಿಸುವಾಗ ನನ್ನ ಅಮ್ಮನಿಗೆ ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾನು ಅವರನ್ನು ಪ್ರೀತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ಅವರನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅವರು ಪಟ್ಟಂಥ ಶ್ರಮ. ಆಲಿಸ್ ಟೀಚರ್ ಅವರ ಹೊಟ್ಟೆಯಿಂದ ಇವತ್ತೇ ನಾನು ಹೊರಗೆ ಬಂದದ್ದು. ಅವರು ಯಾವಾಗಲೂ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಹೌದು, ನಾನು ಕೇಳೋದು ಅವರಿಗೆ ತಮಾಷೆ ಮಾಡೋದು, ಮೈ ಪೈಲೆ ಪಟ್ಟಿ ಕೆದಾಳ ತುಂಬಾಳಂಜಲ್ಲಿ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 29 ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಈ ಸುವಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ನೆನಪಿಡ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ದೂಸರೆ ಬಡಿ ಕೆದಾಳ ಬಾಳಂಜಲ್ಲಿ ನವೆಂಬರ್ 25 ಮುಂಟ ಹೇಳ್ತಾರೆ ಯಾವಾಗಲೂ ಅವರು. ಎಸ್, ಎರಡನೇದು ನನ್ನ ಮಿಸ್ಸಸ್ ಮತ್ತು ನನ್ನ 2 ಮಕ್ಕಳು. ಈಗ ನಾನು ಸೊಸೆಯನ್ನು ಸೇರಿಸಲಿಬೇಕು 3 ವರ್ಷಗಳಿಂದ. ಬೆಸ್ಟ್, ನಾನು ಪುಣ್ಯವಂತ, ಭಾಗ್ಯವಂತ. ಎಷ್ಟು ದೇವರು ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ್ತಾರೆ ಹೇಳಿದರೆ, ಇಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ಮಕ್ಕಳು. ನಿಮಗೆ ಕೂಡ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಒಳ್ಳೆಯವರೇ ಇದ್ದಾರೆ. ಬಟ್ ನನ್ನ ಮಕ್ಕಳನ್ನು ನಾನು ಎಲ್ಲಿ ಓಡಿ ಹೆಮ್ಮೆಯಿಂದ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ಎಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ಇವತ್ತಿನವರೆಗೆ ಅವರೆಷ್ಟು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಇದ್ದಾರೆ ಎಂಬುದಾಗಿ. ನಾವೊಂದು ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಅಷ್ಟೇ ಒಳ್ಳೆಯ ಸೊಸೆ ಸಿಗಬೇಕಾ? ಫಾದರ್ JB ಅವರ ಊರಿನವರು, ಅದಕ್ಕಾಗಿ ಒಳ್ಳೆಯವರು ಅಲ್ವಾ? ಒಳ್ಳೆ ಬೆಸ್ಟ್ ಸೊಸೆ. ಇನ್ನೊಂದು ಸೊಸೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಉಂಟು ಅಂತ ಇರಲಿ. 3ನೇದು, ನಾನು ನನ್ನ ಶಾಲೆ 2ನೆಯ ಮನೆ. ನಾನು ಈ ಟೀಚರ್ಸ್ಗಳದ್ದು ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ನನ್ನ ಮನೆಯಲ್ಲಿ ನಾನು ನನ್ನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಜೋರು ಮಾಡ್ತೇನೆ. ನನಗೆ ನನ್ನ ತಾಯಿ ಜೋರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈಸಿ ಚೇರ್ನ ದೊಣ್ಣೆ ಇದೆಯಲ್ಲ, ಈಸಿ ಚೇರ್ನ ದೊಣ್ಣೆ, ಹಿಂದೆ ಬೆತ್ತ ಇರಲಿಲ್ಲ, ನಮಗೆ ಈಸಿ ಚೇರ್ ಇತ್ತು. ನನ್ನ ಅಪ್ಪ ಕೂತ್ಕೊಳ್ಳೋದು ಈಸಿ ಚೇರ್ನಲ್ಲಿ. ಆ ಈಸಿ ಚೇರ್ನಿಗೊಂದು ದೊಣ್ಣೆ ಇರ್ತಿತ್ತು, ಗೊತ್ತಾ, ನೆನಪುಂಟ? ಅದನ್ನು ತೆಗೆದು ನನಗೆ ಹೊಡೆದಿದ್ದಾರೆ. ಮರಲಾಯಿನೆ ಮೈ ಈಸಿ ಚೇರ ಚಕೋಲಾನ್ ದೊಣ್ಣೆ ಇಲ್ಲ ಈಸ್ಕಾಲ ಕೂಡ ಸಾಗಿನ. ಹಾಗೆ ನಾನು ಶಿಕ್ಷೆ ಕೊಡುವಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷೆ, ಜೋರು ಮಾಡುವಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಜೋರು. ಅದರಿಂದ ಟೀಚರ್ಸ್ನವರಿಗೆ ನಾನು ಶಿಸ್ತಿಗೆ ಗಮನ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ, ಅಷ್ಟೇ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಯಾಕಂದರೆ ನನಗೆ ಶಾಲೆಗೆ ಬಂದು ಇವರೊಟ್ಟಿಗೆ ಇರುವುದು ಹೇಳಿದರೆ ನನಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷ. ಅವರು ಅಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಇವತ್ತಿನ ದಿನವನ್ನು ಆಚರಿಸಿದ್ದಾರೆ. ಆಲಿಸ್ ಟೀಚರ್ ಒಂದೆಷ್ಟು ಶ್ರಮ ಪಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಎಲೋಷಿಯಸ್ ಸರನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ಇಲ್ಲಿಂದ ಕಳಿಸಿಕೊಡ್ಬೇಕಲ್ಲ ಟೀಚರ್? ಎಸ್, ಅಂತೂ ನನ್ನ 60ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ನಾಡ್ದು ನನ್ನ ಸೆಂಡ್ ಆಫನ್ನು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಅವರು ಆಚರಿಸಿಕೊಂಡು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನನಗೆ ಮಕ್ಕಳು ಹೇಳಿದರೆ ತುಂಬ ಪ್ರೀತಿ. ನನ್ನ ಮಕ್ಕಳು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಶಾಲೆ ಮಕ್ಕಳು ಅಷ್ಟೇ ನಾನು ಅವರ ಹತ್ರ ಜೋರಿದ್ದೇನೆ. ಆದರೆ ಕಳೆದ 15 ವರ್ಷ 8 ತಿಂಗಳು, ನಾಡ್ದು 30ಕ್ಕೆ ಕರೆಕ್ಟ್ 8 ತಿಂಗಳಾಗ್ತದೆ. ಮಾತ್ರವಲ್ಲ, 38 ವರ್ಷದ ಸರ್ವಿಸ್ ರೋಸಾ ಮೆಸ್ತಿಗೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿ ಇವತ್ತಿನವರೆಗೆ ನಾನು ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿದಂಥ ಎಲ್ಲರನ್ನು ಈ ವೇಳೆಯಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನನಗೆ ತುಂಬ ಖುಷಿ. ನನ್ನ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ಗಳು ಪ್ರೀಸ್ಟ್ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ ರೆಪ್ರೆಸೆಂಟ್ ಆಗಿ ಫಾದರ್ ತ್ರಿಶಾನ್ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಪೆರ್ಮನೂರಿನಿಂದ. ನನ್ನ ಇದು ಸಿಸ್ಟರ್ಸ್ ಆಗಿದ್ದಾರೆ, ಅದರಲ್ಲಿ ಹೆಡ್ ಮಿಸ್ಟ್ರೆಸ್ಗಳು ಆಗಿದ್ದಾರೆ. ನಾಡ್ದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಅವರುಗಳು ಬರ್ತಾರೆ. ಅಷ್ಟು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಡಾಕ್ಟರ್ಸ್ಗಳು ಇತ್ಯಾದಿ ಎಲ್ಲ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಕೊನೆಗೆ ರಿಕ್ಷಾ ಡ್ರೈವರ್ಗಳು ಕೂಡ ಆಗಿದ್ದಾರೆ. ನೋಡಿ, ನಾನು ರೋಸಾ ಮೆಸ್ತಿಕದ ನನ್ನ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ರಿಕ್ಷಾ ಡ್ರೈವರನ್ನು ಪ್ರೋಗ್ರಾಮಿಗೆ ಕರೆದಿದ್ದೇನೆ. ಪ್ರತಿ ಶಾಲೆಯಿಂದ ನಾನು 3 ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಅವರನ್ನು ನಾನು ನನ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾಡ್ದಿನ 30ಕ್ಕೆ ಊಟಕ್ಕೆ ನಾನು ಕರೆದಿದ್ದೇನೆ. ಅಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ಸಂಬಂಧವನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದೇನೆ. ಅಷ್ಟೇ ಗೆಳೆಯರನ್ನು ಸಂಪಾದಿಸಿದ್ದೇನೆ, ವಿರೋಧಿಗಳನ್ನು ಕೂಡ ಸಂಪಾದಿಸಿದ್ದೇನೆ. ಯಾಕೆ? ನಾನು ಸ್ವಲ್ಪ ಜೋರಲ್ವಾ? ನಾನು ಜೋರು ಇದ್ದಾಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನನ್ನು ತುಂಬ ಮಂದಿ ಪಡುವುದಿಲ್ಲ. ಬಟ್ ನಾನು ನನ್ನ ಕೆಲಸವನ್ನು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ಮುಂದೆ ಕೂಡ ನನಗೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬೇಕು. ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಕುಟುಂಬದವರು ಇಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಇವರಿದ್ದಾರೆ, ತುಂಬ ಪ್ರೀತಿಯವರು ನೋಡಿ. ಅವರೊಂದು ನನ್ನ ಆಕೈ 81 ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಆಲೋಚನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಇಲ್ಲಿಯೇ ಚರ್ಚಲ್ಲಿ ಬಾಂಬೆಯಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಶಿ ವಾಸ್ ಎ ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್, ರಿಟೈರ್ಡ್ ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್. 81 ಮೊನ್ನೆ 19ಕ್ಕೆ ಅವರ ಬರ್ಡೇ ಆಯಿತು. ಸೊ ಅವರು ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಡೆಲ್ಲಿಯಿಂದ ಇವರ ಅಕ್ಕ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ದೂರದಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಹುಷಾರಿಲ್ಲದಂಥ ನನ್ನ ಅಕ್ಕ ಗ್ರೆಟ್ಟಾಬಾಯಿ ಅಲ್ಲಿದ್ದಾರೆ, ರೀಟಾಬಾಯಿ ಅಲ್ಲಿ, ಬೌಜಿ, ಅಯ್ಯೋ ಪಾಪ, ಅವರೆಲ್ಲ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಯಾರ್ದು ಹೆಸರು ಹೇಳಿಲ್ಲದಿದ್ದರೆ ಬೇಸರ ಮಾಡಬೇಡಿ. ಹೌದು, ಇದು ಯಾರು ವೀರಮಾಮ್ ಇದ್ದಾರೆ, ಶೈನಿ ಇದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ನನ್ನ 2 ಇಲ್ಲಿ ಗೆಳೆಯರು ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ಇವರು ನನ್ನ ರಿಟೈರ್ಡ್ ಸರ್ ಆದರೂ ಕೂಡ ಅವರನ್ನು ನಾನು ಅಣ್ಣ ಅಂತ ನಾನು ಕರೀತಾ ಇದ್ದೆ. ಅಣ್ಣ ಮೊನ್ನೆ
ಕರೆಪರೈ ಸರ್ ಇದು ರಿಟೈರ್ಮೆಂಟ್ ಆಯಿತು. ಸೋಮಯಾಜಿ ಸರ್ ನಾನು ಹೋಗೋದಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು ರಿಟೈರ್ಡ್ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತಿಗೂ ಕೇಳಿದರೆ ಏನು ಅವರು ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳೋದಿಲ್ಲ, ಅವರಿಗೆ ಅಷ್ಟು ಶಾಲೆಯ ಮೇಲೆ ಅಭಿಮಾನ ಇದೆ. ಸೊ ನಾನು ಶಾಲೆಯನ್ನು ಪ್ರೀತಿಸಿದ್ದೇನೆ. ಇವತ್ತು ಫಾದರ್ ಜೆ ಬಿ ಅವರು ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಫಾದರ್ ಜೆ ಬಿ ಅವರು ಮತ್ತು ನನ್ನ ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲಿ ಕರೆಸ್ಪಾಂಡೆಂಟ್ ಆಗಿ ಅಲ್ಲ, ಅವರು ನನ್ನಲ್ಲಿದ್ದಂಥ ಮಾತನಾಡುವಂಥ ಕಲೆಯನ್ನು ಇದು ಮಾಡಿಕೊಂಡು ಮಂಗಳ ಜ್ಯೋತಿಗೆ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಇದ್ದಾಗ, ಐ ಥಿಂಕ್ 1992 ಆರ್ ಸಮ್ವೇರ್, ಅಲ್ಲಿಂದ ನನ್ನ ಮತ್ತವರ ಸಂಬಂಧ ದೊಡ್ಡದಾದಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅವರು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದರು. ಎಲ್ಲಿ? ಸೆಮಿನರಿಯ ಗ್ರೌಂಡಿನಲ್ಲಿ. ಇಲ್ಲಿಂದ ಬಾಂಬೆಯಿಂದ ಬ್ಯಾಲೆ ತಂದು ಅದಕ್ಕೆ ಅವರು ನನ್ನನ್ನು ಆ ಕಾಲದಲ್ಲಿ MC ಮಾಡಿದರು. ಅಷ್ಟು ನಮ್ಮ ಸಂಬಂಧ. ಇಲ್ಲಿ ನನ್ನ ಕರೆಸ್ಪಾಂಡೆಂಟ್. ಬಟ್ ಶಿಸ್ತಿನ ಸಿಪಾಯಿ ಮಾತ್ರ ಅವರು. ಹೀಗೆ ಹಾಗೆ ಇಲ್ಲ, ಕರೆಕ್ಟ್ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ. ಅಷ್ಟು ನಾವು ಆತ್ಮೀಯತೆಯಿಂದ ಇದ್ದೇವೆ. ಫಾದರ್ ಆಲ್ಫ್ರೆಡ್ ಪಿಂಟರ್ ಅವರು 1993ಗೆ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಲೈಫ್ ಸೆಂಟರಿಗೆ ಬಂದರು. ಆಗ ಅವರಿಬ್ಬರು ಜೊತೆಯಲ್ಲಿದ್ದರು, ಒಂದೇ ಬ್ಯಾಚಿನವರು. ಅಲ್ಲಿ ನನ್ನ ಮಾತನಾಡುವಂಥ ಕೌಶಲ್ಯವನ್ನು ತಿಳಿದುಕೊಂಡು ಅವರು ನನ್ನನ್ನು ಫ್ಯಾಮಿಲಿ ಲೈಫ್ ಸೆಂಟರ್ನಲ್ಲಿ ಆಗುವಂಥ ಕೋರ್ಸ್ಗಳಿಗೆ, ಮದುವೆ ಆಗುವವರಿಗೆ ಅವರು ನನ್ನನ್ನು ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಕರೀತಿದ್ರು. ಅದೇ ಮಂಗಳ ಜ್ಯೋತಿಯ ಹಾಲ್ನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು. ಈಗ ನನಗೆ ಕರೆಸ್ಪಾಂಡೆಂಟ್ ಆಗಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಪ್ರತಿಯೊಂದಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯ ಸಹಕಾರವನ್ನು ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪದ ವಿನೋದ್ ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ, HM ರವರು ಪ್ರೈಮರಿ HM ಇದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ಎಲ್ಲರಿಗೆ ನಾನು ಒಂದೇ ಮಾತಿನಿಂದ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈ ಪ್ಯಾರಿಷಿನ ವೈಸ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ರವರು ಗಿಲ್ಬರ್ಟ್ ಡಿ ಸಿಲ್ವರ್ ಅವರು ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಒಳ್ಳೆ ರೀತಿ ನಮಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆಗಲೇ ನಾನು ಆ್ಯಂಟನಿಯವರದ ಸ್ಮರಿಸಿದ್ದೇನೆ. ಎಲ್ಲರೂ ಪ್ರೀತಿಯವರು ನೀವಿದ್ದೀರಿ. ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಕೈ ಮುಗಿದು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮತ್ತು ಒಂದು ನನ್ನ ಕಿವಿ ಮಾತನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಕ್ಷಣ ನಾವು ದೇವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಫಾದರ್ ಜೆ ಬಿ ಅವರು ಅಲ್ಲಿ ಸರ್ಮನ್ನ ಟೈಮಲ್ಲಿ, ಇಲ್ಲಿ ಫಾದರ್ ಇಲ್ಲಿ ಈಗ ನನ್ನ ಒಂದು ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದರು. ನಾನು ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ದೇವರಿಗೆ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟವನು. ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಮಂತ್ರಿಗಳು ಇರುವಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ, ನಮ್ಮ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ನವರು ಇದ್ದಾಗ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ನೆಟ್ಟಗೆ ಅವರು ನಿಲ್ತಾರೆ. ನನಗೆ ಅನೇಕರು ಹೀಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಕೂಡ, ಕೈ ಕೆಳಗೆ ಮಾಡುವಂಥ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ನನಗಿಂತ ದೊಡ್ಡವರು ಅಂದರೆ ಹುದ್ದೆಯಲ್ಲಿ ದೊಡ್ಡವರು. ನಾನು ಇವತ್ತಿಗೆ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥನೆ, ಅದು ಮಂಗಳ ಸ್ಟೇಡಿಯಮಲ್ಲಾಗಲಿ ಯಾವ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಾಗಲಿ ಕೈಯನ್ನು ಜೋಡಿಸಿಕೊಂಡು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೇನೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಅದನ್ನು ನಮಗೆ ಕಲಿಸಿಕೊಟ್ಟದ್ದು, ಅದನ್ನು ನಾನು ಮುಂದುವರಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇನೆ. ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಮೊದಲ ಸ್ಥಾನವನ್ನು ದೇವರಿಗೆ ಕೊಡೋಣ. ದೇವರು ನಮಗೆ ಬೇಕಾದ ಎಲ್ಲ ವರಗಳನ್ನು ಕೊಡ್ತಾರೆ, ಮುಂದೆಯೂ ಕೊಡಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಆಶಿಸುತ್ತಾ ಎ ಬಿಗ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ. ಪ್ರತಿಸ್ಪಂದನೆಯ ಮಾತುಗಳೊಂದಿಗೆ ತಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ನೀಡಿದಂತಹ ದೇವರು ಮತ್ತು ತನ್ನ ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳಿಗೂ ಕೂಡ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದಂಥ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರು ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಪ್ರೀತಿಯ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿಕೊಳ್ತಾ, ಶಾಲಾ ಎಲ್ಲ ಸಹೋದ್ಯೋಗಿಗಳ ಬಂಧುಗಳ ಪರವಾಗಿ ಬಾಡದ ಹೂವಿನ ಗುಚ್ಛಗಳ ಮಾಲೆಯೊಂದಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ವಿನೋದ್ ಲೋಬ್ ಅವರ ಜೊತೆಗೂಡಿ ಗೌರವ ಅರ್ಪಣೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿವೃತ್ತ ದೈಹಿಕ ಶಿಕ್ಷಕರು ಮತ್ತು ಶ್ರೀ ಗಣೇಶ್ ಸೋಮಯಾಜಿ ಅವರ ಜೊತೆಗೂಡಿ ಪೂಜ್ಯ ಸಂಚಾಲಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಆಲ್ಫ್ರೆಡ್ ಜೆ ಪಿಂಟೋ ಫಾದರ್ ತಮಗೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಅಭಿನಂದನೆಗಳು ಮತ್ತು ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಈ ಮೂಲಕ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆಯೇ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಜೆ ಬಿ ಕ್ರಾಸ್ತರ್ ಅವರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ. ಫಾದರ್ ತಮಗೂ ಕೂಡ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಖ್ಯ ರೂವಾರಿಗಳಾಗಿರುವಂಥ ಹಾಗೂ ಇವತ್ತು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವಂಥ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರ್ ಅವರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ. ಸರ್, ತಮ್ಮ ಗೌರವ ಉಪಸ್ಥಿತಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆಯೇ ರೋಸಾರಿ ಆಂಗ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯ ಆಡಳಿತಾಧಿಕಾರಿ ಅಂತ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ವಿನೋದ್ ಲೋಬ್ ಅವರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ. ಫಾದರ್ ತಮಗೂ ಕೂಡ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆಯೇ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರ್ ಅವರ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಬಿಷಪ್ ರವರ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಆಗಿರುವಂತಹ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ತ್ರಿಷಾನ್ ಡಿಸೋಜ್ ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ. ಫಾದರ್ ತಮಗೂ ಕೂಡ ಆತ್ಮೀಯವಾದಂಥ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಅಲೋಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜರ್ ಅವರ ತಾಯಿಯಾಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ಜೆಸ್ಸಿ ಮೇರಿ ಡಿಸೋಜ ಮೇಡಮ್ ಹಾಗೂ ತಾಯಿ ತಮಗೆ ಪ್ರೀತಿಯ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆಯೇ ಅವರ ಮಡದಿಯಾದಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ಜಾಯ್ಸ್ ಡಿಸೋಜ ಮೇಡಮ್ ತಮಗೂ ಕೂಡ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಕುಟುಂಬಸ್ಥರಿಗೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಈ ಮೂಲಕ ಸಲ್ಲಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಓಡಾವೆ ನಂದನ್
आचरण आज आम्ही मागताव तुमचेर देवाचे बेसांव अभिनंदन वर्ते आचरण आज आम्ही मागताव तुमचेर देवाचे बेसांव मोगाच्यो जरी तुमच्या काळजांनी उमाळ्या जरी मेळून दर्यो जावन वाळून जैतासो सूर्यो तुमच्या काळजा दर्यान मेळून परजळीक चळून उसवाडान बरोबर अभिनंदन वर्ते आचरण आज आम्ही मागताव तुमचे देवाचे बेसांव अभिनंदन वर्ते आचरण आज आम्ही मागताव तुमचे देवाचे बेसांव